अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग, सुबह बखैर। रोहियत 10 में मैं आपको वेलकम करती हूँ एक नए दिन और एक हसीन सुबह के साथ। मैं हूँ आपकी मेजबान दुरेश शहवार और उम्मीद करती हूँ कि आप सब लोग जहां जहां हमें सुन रहे हैं, देख रहे हैं और हमारे साथ मौजूद हैं, सब बखैर आफियत होंगे और सादो आबाद होंगे। आज जुम्मे का मुबारक दिन है और इस मुबारक दिन पर दुरूद और सलाम का सिलसिला जो है वो जारी रखिए और कोई भी नेकी का मौका वैसे भी हमें रूटीन में नहीं जाने देना चाहिए, लेकिन आज का दिन एक मुबारक दिन है तो इस पे उस पर खसूसी तवज्जो देनी चाहिए। और हमेशा की तरह एक अच्छी और खूबसूरत बात वो ये कि हमारी जिंदगी में मुश्किलात जो हैं वो आती रहती हैं और प्रॉब्लम्स जो हैं वो आके चली जाती हैं। वो टाइम हम सबके लिए बड़ा मुश्किल होता है और जाहिर बात है बड़ा भारी होता है, लेकिन ये याद रखिए कि ये जो मुश्किलात हैं आपकी जिंदगी में आपका पोटेंशियल और एनर्जी चेक करने के लिए आती हैं कि आपकी जिंदगी में आपके अंदर कितना पोटेंशियल है, कितनी बर्दाश्त है, और वो सब जब गुजर जाता है मुश्किल वक्त, उसके बाद आप एक मजबूत इंसान के तौर पर उन हालात से निकल के सामने आते हैं। ऐसे मौके पर, ऐसे हालात में आप थोड़ी देर के लिए, बल्कि कुछ लोग तो काफी ज्यादा टाइम के लिए मायूस हो जाते हैं और परेशान हो जाते हैं, लेकिन नहीं होना चाहिए। आपका अपने अल्लाह के बाद अपने ऊपर भी भरोसा होना चाहिए कि आप लोग जो हैं इन मुश्किलात से निकल जाएंगे। इसी पर आज हमारे साथ जो गेस्ट मौजूद हैं कि आपकी जिंदगी में आपको कहीं ना कहीं फिर मोटिवेशन की जरूरत होती है। डेफिनेट बात है, वो मोटिवेशन कोई भी हो सकता है, कोई शख्स, इंसान, सिचुएशन या कोई मौका या कोई लम्हा, ठीक है। उसमें कोई साइन बोर्ड भी हो सकता है। मुझे तो समटाइम अगर मैं डिप्रेस होती हूँ और अगर मैं जा रही हूँ कहीं पे और मुझे कुछ अच्छा सुनने को, देखने को मिल गया, जैसे अक्सर हम रास्तों में जा रहे होते हैं और लिखा होता है कि आपकी जिंदगी में जो आसानियां, मुश्किलात हैं उसके बाद आसानियां जरूर आएंगी, तो वो चीज भी आपको बड़ा जरा मोटिवेट कर देती है कि नहीं, आप निकल जाओगे इन सिचुएशन से। तो इस पर बात करने के लिए आज हमारे साथ स्टूडियो में मौजूद हैं बहुत अच्छी और खास मेहमान जो हमारे साथ इस पर बात करेंगे और जिंदगी में आपकी तालीम के साथ साथ स्किल की कितनी अहमियत है, कितनी अहमियत है एक डिग्री के साथ साथ आपके काम में महारत होना जो है वो एक फन है, और आपके फन का आपकी जिंदगी में साथ होना कितना जरूरी है। तो इस पर बात करने के लिए हमारे साथ स्टूडियो में खास मेहमान है, तो उनका तारुफ मैं कराती हूँ और चलिए प्रोग्राम का बाकायदा आगाज करते हैं और आपको मिलवाते हैं हमारे आज के मेहमानों से। जी जनाब, आज हमारे साथ स्टूडियो में मौजूद हैं सैयदा उम्मे रुबाब जो कि मोटिवेशनल स्पीकर हैं और आज हम उनसे बात करेंगे माइनॉरिटी राइट्स के बारे में, इक्वालिटी के बारे में, हमारी सोसाइटी में कैसे हम इक्वली चल सकते हैं मुख्तलिफ तबकात को लेकर, मुख्तलिफ लोगों को लेकर। और उनके साथ ही तशरीफ रखते हैं खुरम रहीम जो कि ग्राफिक डिजाइनिंग एसईओ फ्रीलांसर हैं और आज हम उनसे बात करेंगे। हमारी नौजवान तबके के लिए बड़ा इंपॉर्टेंट है आज का प्रोग्राम, जिनको ये लगता है कि नहीं हम फ्रीलांसिंग में नाम नहीं बना सकते, जगह नहीं बना सकते, तो उनके लिए आज का प्रोग्राम बहुत इंपॉर्टेंट है। तो जनाब वेलकम करते हैं हमारे गेस्ट को। अस्सलाम वालेकुम खुरम रहीम, कैसे हैं आप? वालेकुम अस्सलाम, अल्हम्दुलिल्लाह। सुनाइए जनाब, क्या हाल चाल हैं आपके, और हम आपको खुशामदीद कहते हैं अपने प्रोग्राम में। जी थैंक यू सो मच। उनके साथ तशरीफ रखती हैं सैयदा उम्मे रुबाब। सैयदा उम्मे रुबाब जो है वो मोटिवेशनल स्पीकर हैं और आज हमारे साथ मौजूद हैं। उम्मे रुबाब, हम आपको आज के प्रोग्राम में वेलकम कहते हैं। थैंक यू सो मच। अच्छा जी, इतने अच्छे जब गेस्ट मौजूद हो तो सही बात है एक पावर पैक शो बन जाता है आपका, और हमारे साथ हम गुफ्तगू का जो है वो सबसे पहले आगाज करते हैं उम्मे रुबाब से। उम्मे रुबाब, जैसे कि हम जानते हैं आप एक मोटिवेशनल स्पीकर हैं और काफी काम कर रही हैं माइनॉरिटी राइट्स के हवाले से, इक्वालिटी के हवाले से, तो ये सबसे पहले ये बताएं जो चीज, जो सवाल एक मोटिवेशनल स्पीकर के बारे में आम आदमी के जहन में आता है, ऐसा कौन सा लम्हा, कौन सी बात थी जिसने आपको मोटिवेशनल स्पीकिंग की तरफ जो है वो रागिब किया और आप इस तरफ आए? मेरा 2015 में 15 में मेरा एक्सीडेंट हुआ था और डॉक्टर्स ने मुझे जवाब दे दिया था बिल्कुल कि मैं कभी अपने पांवों पे चल नहीं सकती। वो एक लम्हा था कि उस वक्त मुझे मोटिवेट करने वाले लोग बहुत कम थे और मुझे डीमोटिवेट करने वाले लोग बहुत ज्यादा थे। लोगों ने मुझे बहुत ज्यादा डीमोटिवेट करना स्टार्ट कर दिया कि आप छोड़ दो, स्टडी छोड़ दो, कोई बात नहीं, जिंदगी है तो सब कुछ है, अगर आप नहीं पढ़ोगी तो कोई मसला नहीं होगा, आपकी लाइफ रुक नहीं जाएगी। और मुझे क्योंकि एजुकेशन का बहुत ज्यादा शौक है, पढ़ने का बहुत ज्यादा शौक है, तो वो एक लम्हा था कि मैंने सोचा कि अगर मैं चल पड़ी, मैंने चलना स्टार्ट किया और मैं इस सोसाइटी में मूव करूंगी तो मैं एक ऐसे इंसान बनूंगी
کہ جس کے ساتھ اگر بندہ بیٹھ رہا ہے اور وہ نیگیٹیوٹی سوچ رہا ہے تو میں کوشش کروں گی کہ میں اسے پازیٹیوٹی کی طرف لے آؤں, کیونکہ ایسے بہت کم لوگ ہمارے سوسائٹی میں پائے جاتے ہیں. دیکھیں نیگیٹیوٹی کی طرف آپ کو ہر کوئی موو کرتا ہے. آج کا جو ہمارا ایون دیٹ ابھی لاسٹ ڈیز میں ایک سیشن لے رہی تھی, تو اس سیشن میں کیونکہ سیشن میں ہوسٹ کر رہی تھی, میں نے یہ کوشچن بھی پٹ اپ کیا پبلک اسپیکرز جو تھے ہمارے, کہ ہمارے سوسائٹی میں ہماری یوتھ میں اگر آپ دیکھیں نیگیٹیوٹی بہت زیادہ ہے. 95% نیگیٹیوٹی اور جسٹ اونلی 5% پازیٹیوٹی ہے. کیا ریزن ہے اس کا؟ تو انہوں نے بڑی ایک پیاری بات کی, انہوں نے کہا کیونکہ ہم لوگ ہمارے جو مائنڈ پریپیئر ہو چکے ہیں نا, وہ نیگیٹیوٹی کی طرف اتنے زیادہ جا چکے ہیں کہ ہم پازیٹیوٹی کو پراپرلی ایکسیپٹ ہی نہیں کرتے ہیں. ایون کہ اگر کوئی نیوز پازیٹیو آپ کو وائبس دے رہا ہے, پازیٹیو نیوز دے رہا ہے, تو آپ اس کو چھوڑ کے جو آپ کو چینل نیگیٹیوٹی والی آپ کو کرنٹ افیئرز بتا رہے ہو گئے, سنسنی خیز مرچ مسالے والی وہ چیزیں آپ کو وہ پروگرامز چل رہے ہوں گے تو آپ ان کو سنیں گے. کیوں؟ کیونکہ ہم لوگوں نے آہستہ آہستہ کر کے مائنڈ بلڈ اپ کر دیے. ہماری یوتھ اگر آپ دیکھیں بہت زیادہ ڈسٹریکٹ ہو چکی ہے. بہت سارے بچے ہیں جو کہ ایجوکیشن کے بعد بھی ایون دیٹ وہ پڑھنے کے لیے بھی اگر جا رہے ہیں تو وہاں پہ جا کے وہ پڑھائی کے علاوہ باقی سب کام کر رہے ہیں, وہ پڑھائی کی طرف نہیں جا رہے. آج کا جو ہمارا نوجوان ہے اگر آپ اس کو دیکھیں, وہ جب یونیورسٹی جا رہا ہے ان کے ہاتھوں میں سگریٹس ہوتی ہیں. وہ ادھر بیٹھ کے ہم نے خود یونیورسٹی لائف گزاری ہے, ہم لوگوں نے کمپینز کی ہیں, ہم لوگوں نے ایونٹس کروائے ہیں. ان ایونٹس میں بھی ہم نے جو سب سے زیادہ چیز دیکھی ہے نا, کہ جو موٹیو تھا اس سے ہٹ چکے ہیں ہم. تو آپ کو کیا لگتا ہے کہ کیا ریزن ایسی ہے جو ان کو اس طرف لا رہی ہے؟ ایسا کیا اٹریکشن فیکٹر ہے جو نیگیٹیوٹی کی طرف جا رہے ہیں؟ اس کے بہت سارے ریزنز ہیں. دیکھیں سب سے جو مین ریزنز ہے نا وہ یہ ہے کہ میں لاسٹ شوز میں بھی میں یہ بات کہہ چکی ہوں کہ جسٹ ہم یہ نہیں کہہ سکتے کہ دنیا آپ کو سکھاتی ہے, آپ کی فیملی بھی آپ کو سکھاتی ہے. سب سے پہلی درسگاہ ہماری میرا خیال ہے کہ آپ کی فیملی ہے. اگر آپ کا بچہ نیگیٹیوٹی کی سائڈ پہ جا رہا ہے تو ڈیفینیٹلی 50% جو رول ہوگا وہ آپ کی فیملی کا ہوگا. آپ کی فیملی آپ کو ٹائم نہیں دے رہی ہوگی, آپ کی فیملی آپ کو سمجھ نہیں رہے گی. اگر ایک بچہ فرسٹ ٹائم, میرے خیال میں جب وہ فرسٹ ٹائم ہارش ہو رہا ہے یا اپنے پیرنٹس سے اونچی آواز میں بات کر رہے, تو پیرنٹس یہ نہ دیکھیں کہ اونچی آواز میں بات کریں, پیرنٹس اس وجہ کو تلاش کریں کہ یہ کیوں آج ہائپر ہوا ہے اور ایسی کیا تبدیلیاں اس کی زندگی میں آ رہی ہیں, پازیٹیو یا نیگیٹو آ رہی ہیں جو اس طرح کی طرف جا رہا ہے. ٹھیک ہے. اچھا عمر واب, آپ سے گفتگو کا سلسلہ جاری رہے گا. ہمارے ساتھ خرم موجود ہیں جو کہ گرافک ڈیزائنر ہیں اور فری لانسنگ کی طرف ہیں اور بہت کامیاب فری لانسر بھی ہیں. تو آئیے ہم ان سے بات کرتے ہیں. خرم یہ بتائیے کہ آپ فری لانسنگ کی طرف کیسے آئے اور ابھی آج کل کیا کام ہو رہا ہے؟ فری لانسنگ کی طرف میرا انٹرسٹ پہلے سے تھا گرافک ڈیزائننگ کی طرف, اور 2016 میں میں نے سٹارٹ کیا تھا اس کو. ٹھیک ہے. ایسے ہی بس لیپ ٹاپس پر جس طرح بچے بیٹھے ہوتے ہیں اور انٹرسٹ ڈیولپ ہوا, اس کو سٹارٹ کر لیا. اسی طرح پھر آپ کو پروفیشنل نہیں پتا ہوتا کہ آپ نے پروفیشنلی کس طرح سے اس فیلڈ کے اندر کیسے آپ نے آگے جانا ہے. تو آہستہ آہستہ پھر لیڈز ملتی گئیں. یوٹیوب جو ہے وہ آپ کے لیے اس طرح کا سورس ہے, اور آپ نے سارا وہیں سے سیکھا. آپ نے فزیکل ایسے بیٹھ کر آپس میں جیسے آمنے سامنے سیکھتے ہیں کسی سے, وہ ایسے نہیں سیکھا. میں نے کوئی انسٹیٹیوٹ جوائن نہیں کیا, بالکل فری آف کاسٹ. آپ کے پاس بس انٹرنیٹ کنیکشن ہونا چاہیے, ایک لیپ ٹاپ ہونا چاہیے, اور آپ سٹارٹ کر سکتے ہیں. تو یہ بتائیے کہ آج کل جو ایک بڑا امپورٹنٹ ٹاپک جو چیز میں ڈسکس کرنا چاہتی ہوں, یہ سوال پٹ اپ جو ہے وہ کرنا بہت ضروری ہے, وہ یہ ہے کہ ڈگری اور اسکل کیا چیز جو ہے وہ زیادہ امپورٹنٹ دونوں ہیں, لیکن کیا چیز آپ کو لگتا ہے ان دونوں میں سے زیادہ امپورٹنٹ ہے؟ اسکلز آپ کی زیادہ امپورٹنٹ ہے, اور ڈگری کو ایسا نہیں ہے کہ ہم لیفٹ آؤٹ کر دیں, اس کو بالکل کیری کرنا چاہیے جتنا آپ کر سکیں جہاں تک بھی, لیکن اس کے ساتھ اسکلز بہت زیادہ امپورٹنٹ ہے. اسکلز آپ ایون کہیں پر بھی جاتے ہیں, آپ کو اگر نالج نہیں ہے, ایون آپ ایک سپر اسٹور میں بھی جاتے ہیں, آپ کو کسی چیز کے بارے میں نالج نہیں ہے کہ آپ نے یہ چیز کیا ہے, پروڈکٹ کیا ہے, جیسے کوئی الیکٹرانکس کی کوئی پروڈکٹ ہے, اس کے بارے میں آپ کو اسپیسیفکیشنز کا نہیں پتا, آپ وہ کیسے پرچیز کریں گے, آپ کی کیا ضرورت ہے. جو اسکلز ہیں وہ بھی آپ کے لیے اسی طرح سے امپورٹنٹ ہے. ڈگری آپ کو ایک لیول تک لے آئے گی کہ آپ انٹرویو میں اگر فار ایگزامپل جاتے ہیں وہاں پر آپ ایکسل کر سکتے ہیں, لیکن انٹرویو میں جب آپ پریزنٹ ہو جاتے ہیں, بیٹھے ہیں, تو آپ کی کمیونیکیشن اسکلز امپورٹنٹ ہوں گی. تو اس کا مطلب یہ ہے کہ اٹس ٹرو. دیکھیں اب آپ چلے جائیں, ہمارے یہاں عرف عام جیسے کہ ایک کامن یہ چیز بن چکی ہے کہ جی
डिग्री ले ली तो आपको पता है इंटरव्यू में चले गए जैसे तो यही बात होती है, टाई लगी हुई है या जो सेटमेंट होकर आप गए और उसके बाद कि आपको पता है मैंने ये चीज की हुई है, ये डिग्री ली हुई है, एंड देन जब आपसे कुछ स्किल की बात करते हैं या कुछ है तो वो आगे से एक बड़ा, मैंने एक सोशल मीडिया पर भी एक फनी सी चीज देखी थी कि सर आप चांस देंगे तो हमें जो है ना वो एक्सपीरियंस होगा या कुछ। तो ये जो सोशल मीडिया है या जो डिजिटल प्लेटफॉर्म है ये आपके लिए बहुत बड़ा सोर्स है। आप फ्रीलांसिंग में भी अपना एक्सपीरियंस कर सकते हैं और आप प्रेजेंट कर सकते हैं कि देखिए डिग्री के साथ साथ मेरे पास एक्सपीरियंस भी है। तो ऐसे में आप क्या यूथ को मैसेज ये वाला देते हैं कि भाई आप लोग स्किल जो है वो किस तरह से अपनी शार्प करें, स्पेशली इन द फील्ड ऑफ ग्राफिक डिजाइनिंग? ग्राफिक डिज़ाइनिंग में हम ये कर सकते हैं कि सबसे पहले तो आपके पास 2-3 सॉफ्टवेयर्स होने चाहिए ग्राफिक डिज़ाइनिंग के, अगर आप स्टार्ट करना चाह रहे हैं। और यूट्यूब पर आपको सारे लेक्चर्स मिल जाएंगे। GFX मेंटोर के नेम से एक चैनल है यूट्यूब पर, आप उसको जाकर फॉलो करें। उनके एडोब इलस्ट्रेटर जो एक सॉफ्टवेयर है ग्राफिक डिज़ाइनिंग का। और कौन कौन से सॉफ्टवेयर हैं जिनके ऊपर, और रीसेंट कौन से? एडोब इलस्ट्रेटर आई थिंक शायद ज्यादा कॉमनली यूज हो रहा है। एडोब के काफ़ी सॉफ्टवेयर हैं, वो डिपेंड करता है कि आप ग्राफिक डिज़ाइनिंग किस तरह की कर रहे हैं। अगर आपने जस्ट फोटो एडिटिंग करनी है तो आप फोटोशॉप यूज़ करेंगे। अगर आपने डिज़ाइनिंग करनी है किसी भी चीज़ की, जैसे फॉर एग्जांपल एक फ्लैग आपने डिज़ाइन करना है तो उसके लिए आप इलस्ट्रेटर यूज़ करेंगे। इसी तरह से एडोब इन डिज़ाइन का एक सॉफ्टवेयर है, वो स्पेशली इस चीज़ के लिए है कि आपने मैगजीन्स और न्यूज़लेटर्स अगर डिज़ाइन करने। फिर ग्राफिक डिज़ाइनिंग में वीडियो एडिटिंग भी आती है और वीडियो एडिटिंग के लिए एडोब प्रीमियर प्रो का एक सॉफ्टवेयर अवेलेबल है। इसी तरह वीडियो एडिटिंग में फिर कुछ इस तरह की चीज़ें भी होती हैं, जैसे कुछ स्पाइसी चीज़ें क्रिएट करनी होती हैं हमें, तो उसके लिए एडोब आफ्टर इफेक्ट्स का एक सॉफ्टवेयर मौजूद है। यानी आपने अगर बहुत ही वो कहते हैं ना कि इंटरेस्टिंग या अट्रैक्टिव बनाना है अपनी किसी जो वीडियो या पिक्चर को, तो ये कि आप वो यूज़ कर सकते हैं। अच्छा, जो नए स्टूडेंट हैं, जैसे एक मिसाल है किसी ने डिग्री जो है वो अपनी कंप्लीट कर ली है, व्हाटएवर इज अ डिग्री, कोई भी डिग्री है, तो अगर वो काम करना चाह रहे हैं, फ्रीलांसिंग की तरफ आना चाह रहे हैं, तो ये है कि वो सबसे पहले आपकी क्या टिप्स होंगी उन्हें? उनके लिए ये टिप्स हैं, अगर डिग्री उनकी कंप्लीट होगी और फ्रीलांसिंग में आना चाह रहे हैं, इसके लिए प्लेटफॉर्म्स हमारे पास डिफरेंट अवेलेबल हैं। सबसे पहले आप अपनी स्किल्स ग्रैब करें, उसके लिए आप 2-3 मंथ्स अपने इन्वेस्ट करें और स्किल्स जब आपके पास आ जाती हैं फिर आपने उन स्किल्स को सेल करना है। आप सेल करने के लिए फिर डिफरेंट प्लेटफॉर्म्स हैं, अपवर्क है, फाइवर है, आप उन पर जाएं। उसका एक सारा प्रोसीजर है, उसकी भी गाइडलाइंस अगर आपने लेनी है वो यूट्यूब पर अवेलेबल हैं सारी, पूरे कोर्सेज अवेलेबल हैं यूट्यूब पर फ्रीलांसिंग के हवाले से, तो आप उनको फिर जाकर सीखें और उसके थ्रू फिर आप फ्रीलांसिंग में इन हो जाए। अच्छा, इसमें कितनी इन्वेस्टमेंट चाहिए होती है? इन्वेस्टमेंट, इसमें कोई भी इन्वेस्टमेंट की जरूरत नहीं है, जीरो इन्वेस्टमेंट के साथ आप स्टार्ट कर सकते हैं। जो आपकी स्किल है वही आपकी इन्वेस्टमेंट है। देखें जी, कितनी अच्छी बात है कि आपकी स्किल आपकी इन्वेस्टमेंट है, और सबसे बड़ी इन्वेस्टमेंट जो यहाँ पर आप कर सकते हैं सीखने में, स्किल अपनी शार्प करने में या सीखने में, वो आपका टाइम है। आप सिर्फ अपना टाइम दीजिए, आप अपने आप को इन्वेस्ट कीजिए उसमें और अपनी स्किल को शार्प कीजिए, और उसके बाद आप अपनी जो फ्रीलांसिंग है उसका स्टार्ट ले सकते हैं। वो कुछ भी हो सकता है, सिर्फ ग्राफिक डिजाइनिंग नहीं है, वो कुछ भी हो सकता है। अच्छा, इसके बारे में आपसे गुफ्तगू जारी रहेगी। अभी हम उमर रुबाब की तरफ जाते हैं। अच्छा रुबाब, ये बताएं कि आपका जो काम चल रहा है इसके हवाले से, चैरिटी के हवाले से भी मैंने सुना कि उसके बारे में बताएं कि वो आपने क्या काम किया और क्या अभी वो जारी है? जी बिल्कुल, मैं डिफरेंट NGOs के साथ, डिफरेंट सोसाइटीज़ के साथ 2018-17 से मैं इनके साथ अटैच्ड हूँ। गुड, इनके साथ अटैच्ड हूँ। और बेसिकली हम लोगों ने फी केसेस, जब यूनिवर्सिटी में थे तो बहुत सारे बच्चों को ऐसे देखते थे। मुझे याद है जब मैं यूनिवर्सिटी में थी, फी केस जो मेरा फर्स्ट था, मेरा एक क्लास फेलो था, उसकी फी का इशू हुआ था और वो बहुत ज्यादा परेशान बैठा था, भाई बना हुआ था मेरा। तो मैंने उनसे पूछा, मैंने कहा क्या बात है, खैरियत? तो उसने ऐसे ऐसे करके बताया कि ऐसे ऐसे करके इशू है, तो मैं फी नहीं पे कर पा रहा। ठीक है। मुझे याद है कि उसके लिए मैंने बॉक्स भी बनाया था और बॉक्स बना के मैंने डिफरेंट डिपार्टमेंट्स में भी गई थी, डिफरेंट डिपार्टमेंट्स में जाके उसके लिए फी कलेक्ट करके उसकी फी वगैरह पे की। अब देखिए, इस चीज में जो मुझे एक सेटिस्फेक्शन मिली वो एक अलग लेवल था कि मैं बहुत ज्यादा सेटिस्फाइड हुई। मुझे बिल्कुल भी इसमें नहीं लगा कि मैंने हाथ फैलाया किसी के आगे या मैंने किसी को कहा कि आप चैरिटी करें या कुछ भी व्हाटएवर। अब इसमें भी मुझे डीमोटिवेट करने वाले बहुत सारे लोग थे कि तुम्हारी फी तो नहीं है, कहीं ये ऐसा तो नहीं कि तुम्हारा हाफ का चक्कर हो, या कहीं ऐसा तो नहीं कि तुम्हारा ये अपना फी केस हो। लेकिन आप इन सारी चीजों को आप क्यों नेगेटिविटी को देख रहे हैं? आप देखें आपका पाथ क्या है, आपने जाना कहाँ पे, आपकी मंजिल कहाँ पे। करते फी केसेस के साथ साथ हम लोगों ने राशन केसेस, वेडिंग केसेस के जो बच्चियां
جن کی شادیوں وغیرہ کا مسئلہ ہوتا ہے, کھانے وغیرہ کا, کیونکہ بیسکلی ہم لوگوں کو کوئی فنڈز ریزنگ نہیں ہوتی. ہم لوگ جو آپس میں فرینڈز وغیرہ ہیں, اسٹوڈنٹس ہیں, ہم لوگ خود اپنی پاکٹ منی سے, اپنے فرینڈ سرکل سے, اپنی فیملی سے ہم لوگ اکٹھے کرتے ہیں فنڈز, اور ان فنڈز کے تھرو جتنی ہم لوگوں سے پاسبلٹی ہو سکتی ہے ہم لوگوں کی ہیلپ کرنے کی کوشش کرتے ہیں. یہ تو بہت آپ نے اچھی بات کی ہے. اچھا, اس موٹیویشنل اسپیکنگ یا آپ ایک جو رول ماڈل, تھوڑا سا جس کو اس طرف میں آؤں گی کہ میں یہ چاہتی ہوں کہ جو لوگ اپنی اسٹوڈنٹ لائف میں بھی ہیں وہ اپنی زندگی میں ایک حصہ یہ رکھیں, کیونکہ یہ آپ کو وہی بات عمر باپ کی بہت اچھی ہے کہ یہ حصہ جب آپ کسی کی ہیلپ کر دیتے ہیں, جب آپ کسی کی مشکل ٹائم میں, میں نے جیسے بتایا پروگرام کے شروع میں بھی کہ جب آپ کسی کا ساتھ دیتے ہیں تو یہ ہے کہ وہ آپ کی زندگی کا ایک بہت امپورٹنٹ حصہ اور آپ کی زندگی میں سکون جو ہے وہ لے کر آتا ہے. جیسے رباب نے بتایا کہ ان کو بہت اچھا فیل ہوتا ہے, تو کر کے دیکھیے, ایک ایکسپیریمنٹ کے طور پہ دیکھیے کہ اگر کسی کوئی ضرورت مند ہے اور آپ کے کسی فیلو کو یا کسی کو بھی بحیثیت انسان ضرورت ہے آپ کی, تو لازمی آگے بڑھ کے آپ ان کی ہیلپ کیجیے. اچھا, اس میں موٹیویشنل اسپیکنگ میں سب سے زیادہ مشکل حصہ کون سا آیا یا کون سا لگا آپ کو؟ ایز سچ نہیں کہہ سکتے کوئی, جب آپ کی کیونکہ میری ایک زندگی کا اصول ہے کہ میں کوئی بھی مشکل سے مشکل فیز بھی ہے میں اس کو مشکل سمجھ کے لیتی نہیں. ویری نائس. میں جسٹ اسے ایک ٹاسک سمجھتی ہوں اور میں نے اس ٹاسک کو کلیئر کرنا ہے اور جیتنا ہے, ہارنا نہیں. ویری گڈ. اس سے بڑی موٹیویشنل میسج جو ہے وہ کیا ہو سکتا ہے کہ آپ نے اپنی زندگی میں جو بھی آپ کے مشکلات یا چیلنجز آتے ہیں آپ اس کو ٹاسک سمجھ کر ہی ایگزیکٹلی لیجئے, اور یہ کہ کوشش کیجئے کہ اس ٹاسک کو بہت اچھے سے آپ کریں اور ایک اچھی ایگزامپل بن کے جو ہے وہ آپ سامنے ہیں. اچھا, ایک اور چیز یہ بتائیں کہ ملتان میں اس حوالے سے کوئی ایسے کیسز یا مائنورٹیز کے بارے میں آپ مجھے بتائیے کہ کوئی ایسا کیس رہا جس کے بارے میں آپ نے کام کیا ہو اور پھر یہ ہے کہ وہ آپ کے لیے ایک ایگزامپل ہو اور دوسروں کے لیے بھی بنا ہو. مائنورٹیز کے حساب سے حوالے سے میں یہ کہوں گی کہ ایک این جی او ہے LPP لوتھرا پائلٹ پروجیکٹ, ان کے ساتھ ہم لوگوں نے ڈفرینٹ پروجیکٹس وغیرہ کیے ہیں. اس میں جو ان کی, کیونکہ وہ بیسکلی زیادہ تر مائنورٹیز پہ بھی ورک کر رہے تھے, وہ بیسکلی جو ان کا میسج تھا وہ تھا پیس کے حوالے سے. ویری نائس. اب اس میں کیا ہے کہ انہوں نے پیس کے لیے جسٹ ایک اسپیسیفک گروپ نہیں چنا. آپ یہ دیکھیں کہ ہم لوگوں نے ہندوؤں کے ساتھ جا کے ان کی ہولی بھی بنائی ہے, ہم لوگوں نے ان کے ساتھ رکشا بندھن بھی منائی ہے, ہم لوگ چرچ بھی گئے ہیں, ہم لوگوں نے ان کے تہوار بھی سیلیبریٹ کیے, اور اس کے ریٹرن میں ہمیں کیا ملا کہ وہ ہمارے میلادوں پہ بھی آئی ہیں. یہ ایک میرے خیال میں میری لائف کی بہت بڑی اچیومنٹس میں سے اور ایک بہت بڑے لیسن یہ جو مجھے ملا وہ یہ تھا کہ ہم لوگوں نے جب انہیں ایکسیپٹ کیا, ہم لوگوں نے جب انہیں ایک رسپیکٹ دی تو انہوں نے بھی ہمیں ریٹرن میں رسپیکٹ دی. اچھا, یہ پیس بلڈنگ میں بڑا اچھا ایک کردار ہے کہ آپ جو ہے وہ رسپیکٹ کو ہی لیجئے, کہ بس آپ رسپیکٹ دیجئے اور آپ کو جو ہے وہ بدلے میں ایک رسپیکٹ ملتی ہے اور آپ کا امیج اچھا بلڈ ہوتا ہے. ایک جو کوٹ ہے, ڈو رسپیکٹ ہیو رسپیکٹ. ہاں, بہت اچھی بات. ہم کہتے ہیں میں اکثر جب سیشنز وغیرہ ہوسٹ کروں تو میرا ایک میسج میں لاسٹ میں لازمی دیتی ہوں کہ دیکھیں آپ یہ سیشن سن رہے ہیں, یہ سیشن کو آپ نے اٹینڈ کیا, یہ میٹر نہیں کرتا. ہاں, بالکل نہیں کرتا. یہ میٹر نہیں کرتا آپ نے اس سیشن سے سیکھا کیا, لے کر کیا جا رہے ہیں, بیسیکلی لے کر کیا جا رہے ہیں اور اپنے پہ امپلیمنٹ کتنا کر رہے ہیں وہ میٹر کرتا ہے. ہم یہ کہتے ہیں ڈو رسپیکٹ ہیو رسپیکٹ, بٹ انفارچونیٹلی اس پہ بہت کم لوگ عمل کرتے ہیں. اچھا, آپ یونیورسٹیز میں دیکھیں, اب آپ دیکھیں ہماری یونیورسٹیز میں جو مجھے سب سے ایک عجیب کہہ لیں بات, عجیب بات لگتی ہے کہ آپ یونیورسٹی میں BZU میں آپ جائیں, وہاں پہ ایک الگ تضاد بنا ہوا ہے. یہ بلوچی ہیں, یہ پختون ہیں, یہ پنجابی ہیں, یہ سرائکی ہیں. وائی؟ وی آر اسٹوڈنٹس. When we are anywhere, not even in the university, everywhere, I think کہ یہ تو ڈبیٹ ہونی بھی نہیں چاہیے. Exactly. We all are equal. اور اس کے لیے پھر کوئی آپ نے سیشنز کیے یا کسی میں شرکت کی اس چیز کے لیے اسپیشلی؟ بالکل ایگزیکٹلی ہم لوگوں نے جتنے بھی سیشنز وغیرہ ہوں یا ایونٹس وغیرہ ہوں اس میں اسپیشلی ہم لوگ انوائٹ کرتے ہیں ان لوگوں کو, انہیں بھی انوائٹ کرتے ہیں. اس کے علاوہ جب ہم مائنورٹیز لائک ہندوؤں کو دے رہے ہیں رسپیکٹ, ہم کرسچنس کو دے رہے ہیں, تو وہ تو اوبویسلی وہ تو ہمارے مذہب کے ہمارے بھائی ہیں, ہماری بہنیں ہیں, وہ تو ہمارے لیے بہت زیادہ محترم ہے.
ایسا نہیں ہے کہ ہمارے لیے ہندو کمیونٹی محترم نہیں ہے. میری نظر میں ہماری ہندو کمیونٹی بھی میری نظر میں اتنی ہی محترم ہے, کیونکہ اگر میں ان کو ایک سب سے بڑی بات, اگر چاہتے ہیں کہ آپ دنیا میں خود کو ایکسپٹ کروائیں تو دوسروں کو ایکسپٹ کرنا سیکھیں. یہ تو سب سے پہلا رول ہے نا, کہ وہی بات ہو گئی نا کہ آپ دوسروں کو جس طریقے سے ریسپیکٹ اینڈ اسپیس دے رہے ہوں گے, پھر آپ کو بھی اسی طرح سے ریسپیکٹ اینڈ اسپیس ملے گا. اچھا, یونیورسٹی میں کوئی خود سے انتظامیہ کی طرف سے کوئی اس کے اوپر کام, کوئی سیشنز, کوئی کسی قسم کا کوئی اگر ہم یونیورسٹی کی طرف سے دیکھیں تو ایز سچ میں نے نہیں دیکھا. ہاں, جب لڑائی جھگڑے ہوتے ہیں تب انتظامیہ ہمیں نظر آتی ہے. اس کے علاوہ اچھا, یہ بھی اچھا کردار ہے ان کا پیس بلڈنگ کی طرف کے, چلیں وہ وہاں پہ موجود ہوتے ہیں. وہ یہ ہے کہ اس کے لیے وہ بہت زیادہ ایفیشینٹ ہے, وہ آ جاتے ہیں. لیکن یہ تو بہت اچھی, یہ ایک بڑا اچھا انتظامیہ کا قدم ہے, اس پر مزید گفتگو کریں گے. ابھی ہم چلتے ہیں خرم کی طرف. اچھا خرم, یہ بتائیں کہ انویسٹمنٹ کے حوالے سے ہم نے بات کی, ٹھیک ہے, ہم صرف گرافک ڈیزائننگ کے بارے میں بات کرتے ہیں کہ اگر کوئی بچہ یا بچی کوئی جو اپنی ڈگری کے بعد اگر کرنا چاہتے ہیں اس کو کنٹینیو, تو اس میں کیا منیمم انویسٹمنٹ ہوگی یا کیا انیشیل سٹیپس ہوں گے جو انہیں لینے ہیں؟ سب سے پہلے یہ بتائیں, مطلب یہ کہ کام سٹارٹ کرنے تک بتائیے گا. منیمم انویسٹمنٹ جو آپ کی ہے وہ آپ کا ٹائم ہے. ٹھیک ہے, آپ نے ٹائم انویسٹ کرنا ہے اپنا. ٹائم انویسٹ کرنا ہے, اس میں آپ کو پیسہ انویسٹ کرنے کی ضرورت نہیں ہے. ٹائم انویسٹ کر کے آپ اسکل گریب کریں, آپ کے پاس اسکل آ جاتی ہے, پھر آپ اس کو سیل کرنا اسٹارٹ کرتے ہیں تو ٹھیک ہے, آپ کی انکم جنریٹ ہونا اسٹارٹ ہوتی ہے. ٹھیک ہے. اچھا, ایک کانسیپٹ ہے جو کہ میں نے پرسنلی بھی سنا ہے اور آپ لوگوں نے بھی سنا ہوگا لازمی, کہ یہ جتنی بھی سائٹس ہیں فری لانسنگ کی, چاہے وہ اپ ورک ہے, چاہے وہ فائبر ہے, واٹس ایور, ان میں یہ کہا جاتا ہے کہ ہم لوگوں نے اچھا, ہم خود نہیں جاتے, سب سے پہلے ہم خود پروفائل اپنی نہیں بناتے, کسی اور کا نہیں ایکسپیریمنٹ, اور اللہ جانے اس نے کیا بھی ہے کہ نہیں, اور وہ آپ کو مس گائیڈ کر رہا ہے. وہی رباب والی بات کہ آپ کو جو ہے نا نیگیٹیوٹی زیادہ ملتی ہے, لہٰذا اپنے کام پہ, اپنے پاتھ پہ بڑا فوکسڈ رہیے, اور یہ کہ آپ اپنی اللہ کا نام لیجیے اور اپنا اسٹارٹ کیجیے کام. اور اس میں یہ کہ ہم اپنا پروفائل بنا لیتے ہیں, پروفائل جنریٹ ہو گیا, ٹھیک ہے, اس کے بعد ہی کہا جاتا ہے کہ کچھ بھی نہیں ہو رہا, اور کیا کہنا چاہیے کہ ہمیں آرڈرز نہیں آ رہے, ہمیں لوگ جو ہے پروجیکٹس نہیں دے رہے, تو اس کو نا بند کر دو. اچھا, خود نہیں بھی بنایا, کسی اور نے بنایا, تب بھی اس کو بند کر دو. تو اس بارے میں ہم خرم سے جانیں گے, اور یہ ہے کہ یہاں پر ایک چھوٹا سا بریک لیں گے, اور بریک کے بعد واپس آ کر اسی پر ان سے گفتگو کا آغاز کرتے ہیں. جی, ویلکم بیک آفٹر شارٹ بریک. آپ دیکھ رہے ہیں رویت 10, اور ہمارے ساتھ اس ٹائم اسٹوڈیوز میں موجود ہیں گرافک ڈیزائننگ کے فری لانسر جن کا نام ہے خرم, اور ان سے ہم بات کر رہے تھے کہ آپ گرافک ڈیزائننگ میں کس طرح اپنا کریئر بنا سکتے ہیں, اور فری لانسنگ میں جا کر کس طریقے سے کون سے پلیٹ فارمز ہیں جن پہ آپ کام کر سکتے ہیں. اور اب ہم ان سے بات کریں گے SEO کے بارے میں. یہ ورڈ ہم نے بہت سنا ہے, اور بہت زیادہ اس کے بارے میں جب جابز آتی ہیں تو ہم دیکھتے ہیں کہ اچھا وی نیڈ SEO اور ایکسیٹرا ایکسیٹرا, تو اس کے بارے میں ہم بات کریں گے. ہاں جی خرم, یہ بتائیں یہ SEO ہے کیا ایکچولی؟ SEO کی جو فل فارم ہے وہ ہے سرچ انجن آپٹیمائزیشن. اوہ, دیٹس گڈ. اور اس کا مطلب یہ ہے کہ کوئی بھی آپ کی ایسی چیز ہے جس کی ویزیبلٹی آپ کروانا چاہتے ہیں سوشل میڈیا پر, گوگل پر, تو آپ کوئی بھی کی ورڈ انٹر کرتے ہیں گوگل پر. فار ایگزامپل آپ کو ایک سیل فون چاہیے, ٹھیک ہے, آپ لکھتے ہیں سیمسنگ اور آگے اس کا کوئی بھی ماڈل لکھتے ہیں, وہ جو آپ کے پاس ویب سائٹس آئیں گی, آپ نے کبھی دیکھا ہوگا کہ گوگل نے ایسا نہیں کیا کہ آپ نے سیمسنگ کا کوئی سیل فون لکھا اور اس نے اٹھا کر آپ کو کوئی اور چیز دے دی, یا کوئی ٹی وی آ گیا سامنے آپ کے, کوئی لیپ ٹاپ کی ویب سائٹس آ گئی. اس طرح نہیں ہوتا. گوگل وہی چیز آپ کے سامنے لے کر آتا ہے, وہی سائٹس جو فرسٹ پیج پر 10 سائٹس ہوتی ہیں تقریباً, تو وہی ساری سائٹس آتی ہیں جو جن میں وہ کی ورڈ یوز ہوا ہوگا. یہ جو سیمسنگ ہم بات کر رہے ہیں وہ ایک کی ورڈ ہے. اسی طرح آپ کوئی بھی کیوری لکھتے ہیں گوگل پر, وہ کی ورڈ ہے. تو ہم SEO کی جو لینگویج ہے اس میں ہم اس کو سب کو کی ورڈز کہتے ہیں. کی ورڈز کہتے ہیں, ٹھیک ہے. تو SEO بیسیکلی یہی ہے کہ آپ نے اس طرح سے اپنا جو کنٹینٹ ہے اس کو ویب سائٹس پر پٹ کرنا ہے کہ وہ آپ کے جو کی ورڈز ہیں ان کی ایڈجسٹمنٹ ٹھیک ہوئی ہو. جب آپ نے پھر اس کو رینک کروانا ہوتا ہے. بہت ایک واسٹ فیلڈ ہے, اس میں ہم بہت ساری اور بھی ڈسکشن کر سکتے ہیں. یہ جسٹ اس کا ایک مطلب سمجھانے کے لیے چھوٹا سا حصہ ہے, اور اس سے آپ کو اس کا مطلب سمجھ آ گیا ہوگا کہ یہ آپ کو ایکچولی آپ کے جو ورڈ, جو کی ورڈز ہیں, آپ کو ریکگنیشن دیتا ہے جب آپ گوگل پر سرچ کرتے ہیں, اور اسے ریلیٹڈ ویزیبلٹی دیتا ہے کہ اس سے آپ کے ریلیٹڈ جو ہے آپ کی جو چیز آپ چاہ رہے ہوتے ہیں وہ آپ کو سرچ انجن میں مل جاتی ہے. اچھا, یہ بتائیے کہ تھوڑا سا کنٹینٹ رائٹنگ کے حوالے سے ہمارے جو اسٹوڈنٹس, جو بچے یا کوئی بھی اگر کنٹینٹ رائٹنگ سٹارٹ کرنا چاہے تو اس میں کہاں سے وہ سٹارٹ کریں, واٹ آر دا ٹپس, اور یہ کہ اس میں اسکل اپنی شارپ کیسے کر سکتے ہیں؟ ٹھیک ہے,
कंटेंट राइटिंग बेसिकली अब हम यहाँ पर दो चीज़ें डिस्कस कर सकते हैं इसमें. एक तो सिंपल वैसी कंटेंट राइटिंग है, किसी ने आपसे डिमांड की है किसी चीज़ की, तो आपने उसको कंटेंट क्रिएट करके देना है. ठीक है. दूसरी फिर हम इसमें बात कर सकते हैं एसईओ की. हम बात करें तो एसईओ बेस्ड कंटेंट राइटिंग, इन दोनों को हम डिफाइन कर लेते हैं. जो कंटेंट राइटिंग, एक तो वो बंदा है जिसके पास एक स्किल है प्रॉपर, वो आर्टिकल लिख सकता है. एक वो बंदा है जो आर्टिकल उस तरह से नहीं लिख सकता, लेकिन उसके लिए फिर टूल्स अवेलेबल हैं. अच्छा, इस तरह के कुछ आर्टिफिशियल इंटेलिजेंस के टूल्स हैं, जैसे Jarvis.ai है, वो इस तरह का टूल है कि वहाँ पर आप कोई भी अगर आपको कंटेंट चाहिए, कोई आर्टिकल चाहिए, वहाँ पर आप जाकर, उसकी सब्सक्रिप्शन चार्जेस होते हैं थोड़े से मंथली, लेकिन जिसने अर्निंग करनी है तो वो चार्जेस उसके लिए कुछ भी नहीं है. तो आप वहाँ पर जाकर कुछ भी लिखते हैं कि मुझे ये वाला कंटेंट चाहिए, तो वो आपको कंटेंट जनरेट करके दे देगा. इसके अलावा फिर अगर हम थोड़ा सा फ्री के पर्सपेक्टिव से देखते हैं, इस तरह के टूल्स हैं. क्विलबोट है एक, ये इस तरह का टूल है जो रीफ्रेज करता है. आप कंटेंट आपको मिल जाता है गूगल से किसी भी चीज़ के बारे में, क्योंकि इस तरह का गूगल तो एक समझ लें कि इस तरह का तालाब है. हाँ, हर चीज मिल जाती है, आपको हर चीज मिल जाती है. अच्छा, ये तो फिर पैराफ्रेजिंग की अगर हम बात करें, रीफ्रेजिंग की बात करें, कि जिसमें आप अपना एक छोटा सा, यही है ना, होता है कि आप एक छोटा सा अपना पैराग्राफ जो है वो उसके ऊपर आप अपलोड करते हैं और आपको बदले में फिर जो थोड़ी सी तब्दीलियों के साथ वो जो है आपको एक पैराग्राफ मिल जाता है. अच्छा, ये जो पैराफ्रेजिंग है इसके बारे में बताएं कि ये तो जाहिर बात है थीसिस में, रिसर्च में बड़ा जरूरी एक अहम चीज है. तो क्या वो चीज जो है वो आप ये समझते हैं कि वो गूगल के जितने भी चैनल्स उनमें से होके आ रही होती है, क्या वो चीज आपको आगे प्रॉब्लम तो नहीं क्रिएट करती है जब आप अपना कंटेंट सबमिट करा रहे होते हैं? मेरा ये मतलब है. उसके लिए फिर हमारे पास प्लेजरिज्म चेकर के टूल्स अवेलेबल हैं. ठीक है. तो हम वहां से कंटेंट हमने जो जनरेट किया है, जो रीफ्रेज किया, उसको हम चेक कर सकते हैं वहां पर प्लेजरिज्म है या नहीं उस कंटेंट पर. अच्छा, ये जो जितने भी प्लेटफॉर्म है, अगर इनसे हम पैराफ्रेज कराते हैं तो ये आपका जो है ये प्लेजराइज्ड नहीं होगा? जी, प्लेजराइज्ड नहीं होगा. ये तो बहुत अच्छी बात है, ये बात तो मुझे भी नहीं पता थी. ये बात मुझे खुरम से पता चली है कि ये वो प्लेजराइज्ड मटीरियल नहीं होगा. कितनी अच्छी बात आपको जो है वो आज इन्होंने बताई है. वेरी नाइस जी. अच्छा, फिर हम बात कर लेते हैं एसईओ बेस्ड कंटेंट राइटिंग. ठीक है. हमने जैसे पहले डिस्कस किया था कि एसईओ क्या है, कीवर्ड्स उसमें हम यूज कर रहे होते हैं. जो एसईओ बेस्ड कंटेंट राइटिंग होगी तो वो हमने उन कीवर्ड्स को अपने माइंड में रखते हुए फिर करनी होती है. कंटेंट कोई भी है वो आपने क्रिएट कर लिया, ठीक हो गया. उसके बाद वो जो कीवर्ड्स हैं वो हमने उस कंटेंट में एडजस्ट करने होते हैं. ठीक है. ताकि अगर कोई सर्च करता है तो उसकी विजिबिलिटी क्लियर हो जाए. ठीक है, वो यानी कि आप ऑप्शंस में आ जाएं. जी, ठीक है. जैसे ऐसे ये बिल्कुल वैसे ही है ना, जैसे हम समटाइम्स स्टोरीज भी अपनी पुट अप या पोस्ट भी कर रहे होते हैं, तो उसमें हम अपने कीवर्ड्स या हैशटैग्स का यूज, हम अपने हैशटैग्स जो सोशल मीडिया यूज करते हैं उनके लिए बड़ा अच्छा ये टर्म है कि आप हैशटैग्स यूज करते हैं. उसी तरह ये कीवर्ड्स आपको हेल्प करते हैं आपके काम को रिकॉग्नाइज कराने के लिए. बहुत अच्छी बात आपने बताई. अच्छा, उसके अलावा स्किल्स अगर हम राइटिंग के उसके कंटेंट राइटिंग के हवाले से आ जाएं तो वो आप क्या टिप्स देंगे? कंटेंट राइटिंग में अभी हमने कुछ टूल्स की डिस्कशन कर ली है. इसके अलावा जो गूगल पर देखें, आपके पास गूगल पर हर चीज अवेलेबल है. इस तरह की वेबसाइट्स अवेलेबल हैं जहां पर आपको आर्टिकल लिखने की जरूरत नहीं है. आपने जस्ट वहां पर जाकर अपना पुट करना है, आपके पास पूरा आर्टिकल आ जाएगा. आप उस आर्टिकल को आगे थोड़ी सी चेंजेस के साथ डिलीवर कर सकते हैं. और वो इस तरह के आर्टिकल्स होते हैं जो लाइसेंस फ्री होते हैं. वो उस पर कोई ऑब्जेक्शन आपके साथ नहीं कर सकता कि ये आपने इस तरह से हमें क्यों कॉपीराइट इश्यूज इस तरह का कोई चीज नहीं होता. बिल्कुल कोई इशू नहीं आता. इतनी बड़ी फैसिलिटी है. मुझे कितने स्टूडेंट्स ने, कई दफा हम लोग जैसे ग्रुप डिस्कशन में बच्चों के साथ बैठे होते हैं, आपस में हम लोग बैठे होते हैं फ्रेंड्स, तो यही बात होती है कि अच्छा आर्टिकल लिखना है फलाने दिन के लिए, अच्छा बैठो टाइम निकालो. तो ये कितनी बड़ी फैसिलिटी बताई है खुरम ने कि आप जो है आराम से जो कॉपीराइट फ्री या जो है लाइसेंस फ्री जो होते हैं आपके पास आर्टिकल्स अवेलेबल हैं. और ये कौन सी साइट्स हैं? ये डिफरेंट वेबसाइट्स मिल जाएंगी, मैं उनका नेम नहीं कर सकते, इट्स ओके. लेकिन ये है कि यू हैव टू रिसर्च फॉर दोज साइट्स. आप कम से कम उसके लिए रिसर्च करें और ये है कि आपको फिर इस तरह के बहुत सारे आर्टिकल्स मिल जाएंगे और आपके लिए आसानी हो जाएगी. आप डेली आर्टिकल दे सकते हैं और तब तक आप इतने एक्सपर्ट हो जाएंगे कि फिर आप खुद से डेली राइटिंग की तरफ आ जाएंगे. ये बहुत अच्छी बात इन्होंने की है. अच्छा, अब हम आते हैं, गुफ्तगू का सिलसिला जारी रहेगा खुरम से. अच्छा रुबाब, ये बताइए कि आप जब एक मोटिवेशनल स्पीकर के लिए जब ये पूछा जाएगी क्वेश्चन, वैसे आई डोंट नो लोग पूछेंगे नहीं, लेकिन ये मेरे जहन में आया कि क्या ड्रीम है आपका, क्या ड्रीम है अपनी जिंदगी में, क्या गोल है, क्या अचीव करना है आपको? मेरा जो गोल है वो ये है कि मैं इंडिपेंडेंट लाइफ चाहती हूँ. बहुत अच्छी बात है. ये तो एक ऐसी इंडिपेंडेंट लाइफ जिसमें अगर आज मैं अपने पेरेंट्स के घर हूँ, कल को अगर मेरी शादी होती है, ठीक है, अपने हस्बैंड के घर में डिपेंडेंट ना हूँ. बहुत अच्छी बात है. और मेरा ख्याल है कि हर लड़की की ये सोच होनी चाहिए
کہ آپ سوچ جب ہونی جا رہے چاہیے. ہیں. اور ایون دیٹ میں ابھی آپ کو اگر میں بتاؤں, ابھی لاسٹ ڈیز میں کزنز آئے ہوئے تھے, ٹھیک ہے تو بڑے ہیں کزن کافی مجھ سے, وہ ٹھیک ہے تو وہ آئے, آ کے ایسے بیٹھے ہوئے تھے, بھائی کی طبیعت ٹھیک نہیں تھی, اس کا پتہ کرنے آئے تھے. ٹھیک ہے ایسے گپ شپ میں نا انہیں میں نے بیسن کا حلوہ بنایا ہوا تھا, اور میں بعد میں نے کہہ رہی مون بھائی میں نے آپ کو بیسن کا حلوہ کھلایا, مجھے لگتا ہے وہ آپ کو نا سائڈ افیکٹ کر گیا. اوہو انہوں نے ایک چمچ لیا اور چمچ کے بعد ہی انہیں پتہ نہیں کون سا کریز چڑھا. وہ کہتے ممانی آپ ایسا کیوں نہیں, اب رباب کی شادی کی طرف کیوں نہیں آ رہی؟ کیوں نہیں آتی ایک چمچ انہوں نے لیا, اور چمچ کھانے کے بعد وہ ساتھ ہی میری شادی میں, میں نے کہا مون بھائی میں نے آپ کو یہ کھلا کے غلط کر دیا, کھلایا کہ آپ میری بالکل ہی سب. تو کیا مطلب یہ کہ ابھی اچھا کوشچن نہیں ہوتا, یہ تو بڑا کامن کوشچن ہے کہ آپ گئے نہیں یونیورسٹی اور شروع ہو جاتا ہے کہ ایگزیکٹلی. لیکن میرا یہ تھا کہ میں یونیورسٹی لائف بھی جب میری تھی تو میں نے اپنے پیرنٹس کو کہا تھا, اور الحمدللہ کہ میرے پیرنٹس بہت زیادہ سپورٹیو ہیں. میں نے ان کو یہی چیز کہی ہوئی تھی کہ دیکھیں جو چیز دنیا کہتی ہے میں خود اس چیز کو کہتی ہوں. لوگ جس چیز کو اپنی کمزوری بناتے ہیں, میں نے اس چیز کو اپنی پاور بنایا ہوا ہے کہ میں اگر ایک ڈسیبل اسٹوڈنٹ ہوں یا میں ایک ڈسیبل فیمیل ہوں, تو اگر کوئی مجھے دوسرا کہے گا یا آپ کہیں گے مجھے فرق نہیں پڑے گا, کیونکہ میں خود اس چیز کو ایکسیپٹ کر چکی ہوں. گڈ. جب میں نے خود ایکسیپٹ کر لیا کہ میری پاور ہے, میں نے اسے اپنی پاور بنایا ہوا ہے, اور میں نے اس چیز کو کہ اگر میرے اندر کوئی بھی اتنا سا بھی مسئلہ ہے تو میں نے اتنے کامیاب ہونا ہے کہ کوئی اس مسئلے کو نہ دیکھے, میری کامیابی کو دیکھے. بڑی اچھی بات انہوں نے کی. اور میں بھی یہاں پر ایک چیز کنٹریبیوٹ کروں گی کہ ہمارے ہاں کیا ہو رہا ہے کہ یوتھ کو یہ کہا جاتا ہے کہ آہستہ اسٹیپ بائی اسٹیپ, وائی ناٹ وی آر ٹیلنگ ریئلٹیز. ہمیں کلیئر بتانا چاہیے کہ جو ریئلٹیز ہیں لائف کی وہ کیا ہیں, اور انہیں کلیئر بتانا چاہیے کہ دیکھیں یہ آپ نے اپنی زندگی میں کرنا ہے, اور یہ جو چیزیں ہیں یہ ان کی طرف آپ نے آنا, سو پلیز بی پریپیئر, ان چیزوں کی طرف آپ پریپیئر ہو جائیں. ٹھیک ہے. اور اسی کے حساب سے اچھا مجھے بتائیے کہ بلڈ ڈونیشن کے حوالے سے رباب آپ نے کام کیا, تو اس کے حوالے سے بتائیے گا. بلڈ ڈونیشن کے حساب سے الحمدللہ ہم لوگوں نے 3 to 4 انہی جو ہے 1-1.5 سال میں ہم لوگوں نے بلڈ کیمپ ارینج کیے ہیں, کیونکہ تھیلیسیمیا کے بچوں کا بہت زیادہ ایشو ہوا تھا کہ ان کو بلڈ نہیں مل رہا تھا. لائک جیسے گرمیاں تھیں تو گرمیوں میں لوگ بلڈ ڈونیٹ نہیں کرتے کہ اگر ہم نے بلڈ ڈونیٹ کیا تو 4 بوتلیں ہمیں لگوانی پڑ جائیں گی. تو جب یہ سچویشن آ جاتی ہے نا تو تھیلیسیمیا کے جو بچے ہیں ان کے لیے بہت مشکل, بہت پرابلم ہے انہیں تو. ایون دیٹ میرے سامنے ایک ویڈیو آئی, ایک تھیلیسیمیا کی بچی تھی, ابھی ہم لوگ لاسٹ ڈیز میں بھی پرسوں کی بات ہے, کزن بیٹھے ہوئے تھے تو وہ مجھے یہی بات کر رہے تھے کہ تم نے ایک ویڈیو لگائی ہوئی تھی اسٹیٹس پہ, اس ویڈیو کو آلموسٹ 6 منتھ گزر گئے, لیکن مجھے ایسے لگتا ہے کہ اس بچی کی آواز آج بھی میرے کانوں میں گونجی ہے. وہ تقریباً 7-8 ایئرس کی بچی ہوگی, اور اس نے بڑی ایک اس کی جو بات تھی نا, ہم بھی انسان ہیں, ٹھیک ہے, ہم آپ کے منتظر ہیں کہ آپ خون دیں گے تو ہم زندہ رہ سکتے ہیں. ٹھیک ہے, ٹھیک ہے. اللہ پاک کے بعد ایک بچی آپ لوگوں سے بلڈ اس لیے مانگ رہی ہے فقط زندہ رہنے کے لیے. بالکل. اور آپ اگر اس کی زندگی کا سبب بنتے ہیں, آپ اسے بلڈ ڈونیٹ کریں, تو اس سے بڑی بات کیا ہوگی؟ لوگ بلڈ ڈونیٹ نہیں کرتے, پتہ نہیں کیوں. میرا یہ خیال ہے کہ اویئرنیس کی بہت ضرورت ہے. ایگزیکٹلی. دیکھیے میرا یہ خیال ہے کہ آپ کا جو بلڈ ڈونیشن ہے وہ کم از کم ینگسٹرز کے لیے تو ایک حصہ ہونا چاہیے. آپ کی رسپانسبلٹی سمجھ کے آپ کریں, کیوں کہنا پڑے کہ جو ہے آپ نے بلڈ ڈونیٹ کرنا ہے یا یہ وہ. ایک اچھا یہ چیز ہمارے میرا خیال ہے تھوڑا سا ایک میری ریکویسٹ ہے کہ ٹیچرز کو کہ آپ سب کچھ ہمارے اساتذہ ہیں, آپ ہمارے قوم کا سرمایہ ہیں, آپ تھوڑا سا جب یونیورسٹیز لیول پر بات آ جائے تو یہ چیز کلاس میں, سیشن میں, سیمیسٹرز کے اینڈ پہ یہ بات میسج دیں کہ دیکھیے جی آپ لوگ تھیلیسیمیا کے بچوں کے لیے آپ بلڈ ڈونیٹ کریں. ٹھیک ہے, کیونکہ آپ لوگ کر سکتے ہیں اور پھر اس لیے آپ لوگوں کو فزیکلی اتنا کوئی ایشو نہیں ہوتا, بلکہ اٹس گڈ. ایگزیکٹلی, آپ کو کرنا چاہیے. ہاں, آپ کو کرنا چاہیے. آپ بلڈ ڈونیٹ کرتے رہیں گے, یقین کریں آپ ہیلدی رہتے ہیں. جو اپنا بلڈ ڈونیٹ, وہ کہتے ہیں ایک جگہ پہ اگر پانی بھی پڑا ہے تو پانی پڑا اسے کائی لگ جاتی ہے. یہ بات کہتی میں مشکل باتوں میں نہیں جاتی. ہاں, خون کو نکالو. ہاں, یہ 2 بچوں کو ورنہ تمہارے خون میں کائی لگ جائے گی, کیا فائدہ اس خون کا. ہاں بے شک, یہ بات آپ دیتے رہنا چاہیے آپ کو خون, آپ بلڈ دیں. بہت سارے لوگ ہیں جو آپ کے بلڈ کے جنہیں ضرورت ہے. اور آپ یہ دیکھیں, ہم لوگ جب بلڈ کیمپ ارینج کرتے ہیں بہت سارے ایون دیٹ 50% لوگ جسٹ اس لیے بلڈ ڈونیٹ کرتے ہیں کہ ہمارے ٹیسٹ ہو جائیں گے.
بہت اچھی بات. آپ صحت مندی کا ایک طرح سے آپ کو اور کیونکہ RBC کے ساتھ ہم لوگ موسٹلی بلڈ کیمپ ارینج کرتے ہیں, ان کی وین آ جاتی ہیں اور ان وینز کے ساتھ ہم لوگ بلڈ کیمپ, ہماری کچھ ٹیمز ہوتی ہیں جو اویئرنیس کے لیے جاتی ہیں ڈفرینٹ ایریاز میں, کچھ ہوتے ہیں جو کہ ڈونرز کے ساتھ کھڑے ہوتے ہیں. اس طریقے سے اب جب آپ بلڈ ڈونیٹ کرتے ہیں, بلڈ ڈونیٹ کرتے ٹائم آپ کو آپ کے ٹیسٹ ہو رہے ہیں, آپ کو پتہ چلے گا. کیا پتہ آپ گھر سے نیکی کی گھر سے آپ نکلے ہیں, اگر خدا نخواستہ آپ کو کوئی بیماری ہے آپ کو ٹائملی پتہ چل جائے. آپ بلڈ ڈونیٹ کرنے کے لیے نہیں نکلتے, آپ کو پتہ ہی نہیں ہے آپ کے بلڈ میں ہو کیا رہا ہے, آپ کو کیا ہے کیا نہیں ہے, آپ کہتے ہیں بس ٹھیک ہے میں ٹھیک ہوں. اس طرح نہیں ہوتا. آج کل کا جو انوائرمنٹ چل رہا ہے, آج کل کا جو ماشاءاللہ سے کھانے ہیں وہ اتنے اچھے ہیں کہ آپ کو نہیں پتا کس ٹائم آپ کے ساتھ کیا ہو جائے. بالکل ہمارے کھانے پینے کا جو ایک زندگی معیار زندگی ہے وہ تھوڑا سا جس طرح کا چل رہا ہے ہم سب کو پتا ہے, تو یہ اس کا بھی خیال رکھیے, لیکن ساتھ ساتھ میں یہ کہ بلڈ ڈونیشن کی طرف بھی آپ لازمی آئیے. اور اسی میسج کے ساتھ کہ ہماری نوجوان نسل کو یہ اویئرنیس کی ضرورت ہے کہ وہ اس کے بارے میں سوچیں. یہاں پر ہم لیں گے ایک چھوٹا سا بریک, کہیں مت جائیے گا. بریک کے بعد ہم گفتگو کا سلسلہ جاری کرتے ہیں. جی ویلکم بیک آفٹر اے شارٹ بریک. آپ دیکھ رہے ہیں روہی ایٹ 10 اور ہمارے ساتھ ہمارے مہمان موجود ہیں اور ہم ان سے بات کر رہے تھے سب سے پہلے گرافک ڈیزائننگ, اور اب ہم ان سے بات کریں گے کہ ایسے کون سے پلیٹ فارمز ہیں جہاں پر آپ سکلز جو ہیں وہ سیکھ سکتے ہیں. اور اس میں DG سکلز کے نام سے خرم ایک پروجیکٹ ہے, تو اور اس کے علاوہ بھی گورنمنٹ نے بہت سارے پروجیکٹ جو ہیں وہ اس سے پہلے بھی دیے ہیں جہاں پر آپ اپنی جو سکلز ہیں ان کو شارپ کر سکتے ہیں. اس کے بارے میں بتائیے کہ نوجوان کیا کریں, مطلب کیسے اپلائی کریں. ٹھیک ہے, دیکھیں ابھی ہم پہلے بھی بات کر رہے تھے سکلز لرننگ کے حوالے سے. ٹھیک ہے, آپ کو کسی نہ کسی پلیٹ فارم کی ضرورت ہے, یا تو آپ کسی انسٹیٹیوٹ میں چلے جائیں, وہاں پر آپ پے کریں ان کو 3 منتھس کے لیے 6 منتھس کے لیے جتنے بھی ان کے چارجز ہیں. اگر میں تو یہ سجیسٹ کر رہا ہوں کہ آپ فری آف کاسٹ گھر بیٹھ کر لرن کر سکتے ہیں. اس کے لیے ہم نے پہلے 1-2 چینلز بھی ڈسکس کیے ہیں یوٹیوب کے. یوٹیوب پر ویسے بھی سارا کنٹینٹ اویلیبل ہے. اس کے علاوہ گورنمنٹ آف پاکستان کا ہی یہ انیشیٹو ہے DG سکلز کے نام سے. اس میں آپ رجسٹر کر سکتے ہیں. ان کے آفٹر ایوری 3 to 4 months نیو بیچ اسٹارٹ ہوتا ہے اور اس میں آپ انرول ہو سکتے ہیں. بالکل فری آف کاسٹ ہے, کوئی آپ کو چارجز پے نہیں کرنے ہیں اس کے لیے. گھر بیٹھے آپ کے پاس انٹرنیٹ کنیکشن ہو, آپ لیپ ٹاپ کے تھرو آپ ساری لرننگ کر سکتے ہیں. پھر اس میں ڈفرینٹ کورسز اویلیبل ہیں. فری لانسنگ کا ہے, گرافک ڈیزائننگ کا ہے, SEO کا کورس اویلیبل ہے, کنٹینٹ رائٹنگ کا کورس اویلیبل ہے, اس طرح سے ویب ڈیولپمنٹ کا کورس اویلیبل ہے. اس میں سارے کورسز اویلیبل ہیں. آپ یہاں سے لرن کریں اور اس کے بعد اپنی اسکلس کو مارکیٹ کریں. اپنی اسکلس کو مارکیٹ کریں. اچھا, اپنی اسکلس کو مارکیٹ کرنے کی جہاں تک بات ہے تو وہ ایک بڑا میں سمجھتی ہوں کہ احساس کمتری میں ہمارے بچے چل جاتے ہیں. کچھ ہیں جو کہ کانفیڈنٹ ہیں کہ بھئی اچھا میں اس کو ہینڈل کر لوں گا, لیکن کچھ بچے ایسے ہیں جن کو ہوتا ہے کہ میں اچھا سیکھ تو لیا ہے, اب اس کو کیسے ڈسپلے کروں, کیسے میں پروجیکٹس لوں, تو ایسے میں پھر ان کو وہ کیا کریں. ٹھیک ہے, دیکھیں اس میں ہم اگر بات کریں اوور آل تو کمپٹیشن بہت زیادہ ہے آج کل. اس کمپٹیشن میں ہم نے خود کو اسٹینڈ آؤٹ کرنا ہے کہ یہ ہم ہیں یہاں پر. تو اس پوزیشن پر آنے کے لیے آپ کو تھوڑی سی ایفرٹ کرنی ہے. اور جتنے بھی یہ پلیٹ فارمز ہیں آن لائن ارننگ کے, فائیور ہے یا اپورک ہے, ان کی یہ ریکوائرمنٹ ہوتی ہے. دیکھیں آپ اگر کوئی فزیکل بزنس اسٹارٹ کرتے ہیں, آپ جاتے ہیں فار ایگزامپل صبح آپ نے 9 بجے شاپ اپنی اوپن کی, شام 6 بجے تک آپ اس کو بند کر کے تو نہیں بیٹھ جائیں گے گھر کہ آپ کے پاس پھر کسٹمرز آئیں گے اور کہیں گے جی مجھے کیسے آپ چیز دیں گے, کیسے کریں گے. تو اسی طرح یہ جو آن لائن بھی چیزیں ہیں, یہ پلیٹ فارمز ہیں, ان کی ریکوائرمنٹ پہلی یہ ہوتی ہے کہ آپ وہاں پر آن لائن موجود رہیں. تو پھر آپ کے پاس پھر آپ کو ٹائم اپنا انویسٹ اسی طرح کرنا ہے جیسے آپ ایک آفس میں موجود ہیں اور اپنے آپ کو ڈیووٹ کیجئے. اچھا, ایک اور کانسیپٹ یہ آتا ہے کہ جناب جب تک 50-60 ہزار کا سسٹم نہیں بنے گا نا تب تک ہم فری لانس نہیں کر سکتے. تو یہ کیا صرف ایک میتھ ہے یا یہ اس میں سچائی ہے؟ اس میں کسی حد تک سچائی بھی ہے, کیونکہ اگر آپ نے یہ ٹولز یوز کرنے ہیں گرافک ڈیزائننگ کے حوالے سے تو اس کی ایک کچھ ریکوائرمنٹس ہوتی ہیں سسٹم کی. آپ ضروری نہیں ہے کہ ایک بہت ہائی فائی سسٹم لیں, آپ 30-40,000 کا بھی لے سکتے ہیں, تو اس کے ساتھ بھی آپ سٹارٹ کر سکتے ہیں. اس میں کوئی ایسی بات نہیں, منیمم انویسٹمنٹ آپ کا اتنا ہے. اور لیکن یہ صرف گرافک ڈیزائننگ نہیں, آپ اس پہ کر سکتے ہیں, اس پہ آپ بہت کچھ اور بہت ساری چیزیں SEO سے ریلیٹڈ ہے, کنٹینٹ رائٹنگ ہے, اینی تھنگ, کوئی بھی ہیوی سافٹ ویئر جو ہیں وہ آپ اس پہ یوز کر سکتے ہیں اور آپ اپنی جو ارننگ ویز ہیں وہ بڑھا سکتے ہیں, وہ بھی گھر بیٹھے. ٹھیک ہے, اس کے لیے آپ کو تیار ہو کے کہیں نہیں جانا پڑے گا. یہ ایک بینیفٹ ہے جو سب سے زیادہ آپ کو ہوگا. اچھا عمر, اب آپ یہ بتائیں کہ بینگ آ موٹیویشنل اسپیکر, آپ ایز اے موٹیویشنل اسپیکر آپ کیا ہماری یوتھ کو
मैसेज देंगी, क्योंकि आप ये देख रही हैं हम सब कई जगह जाते हैं, हम सबके बारे में बात नहीं कर रहे, ऐसे स्टूडेंट्स, ऐसे लोग जो कि अपने टाइम को अपने लिए, अच्छा हम समटाइम कहते हैं कि जी काम करो, तो भाई हम आपके लिए कह रहे होते हैं, हम अपने लिए या उसके लिए नहीं कह रहे, तो सोसाइटी के लिए तो फिर आप बाद में करेंगे ना। आप काइंडली अपने लिए टाइम निकालें और अपने आप को एक राइट पाथ की तरफ जाए और डिस्कवर करें, डिस्कवर योरसेल्फ। सबसे पहली चीज ये है कि हमारे यहाँ ना ये वर्ड है नहीं वैसे, लेकिन भटके हुए जो होता है ना आपका स्कैटर्ड थॉट्स या बिखरी हुई जो सोच होती है, उसको इकट्ठा करें, अपने आप से गुफ्तगू करें, डिस्कवर करें, और उसके बाद आप जो है अपना पाथ जो है उसके ऊपर जाएं। तो ऐसे में आप क्या हमारी यूथ को मैसेज देती हैं कि किस तरह से वो अपने आप को जो है, इस तरह की जो चीजें आपने देखी हैं, अभी बताई हैं आपने कि आप यूनिवर्सिटी में देखती हैं, तो बचें कैसे? देखिए, सबसे पहले जो आपने बात की है ना कि अपने आप को ढूंढें, अपने आप को तलाश करें, इसी बात में सब कुछ है। और ये तलाश जो अपने आप को करना है, ये ऐसे नहीं करना कि जब आप बिल्कुल खो जाएं तो आप अपनी तलाश में नहीं निकलना आपने, बिल्कुल भी ऐसे नहीं करना आपने कि जब आप समझे कि बस सब कुछ एंड हो गया तब आप तलाश करने के लिए बैठे, और तब तो आपको कुछ नहीं मिलेगा। टाइम नहीं वेस्ट करें, ये बात सच है कि टाइम रहता है, आपका स्टूडेंट है ना, आप बस ये सोचें उसके ऊपर जो है अभी से मैच्योर डेली बेसिस पे अपने लिए टाइम निकालें। 24 आवर्स हैं, 24 आवर्स में से आप 1 आवर्स नहीं निकाल सकते, 30 मिनट्स लाजमी अपने लिए निकालें और अपने साथ अपने सारे पूरे दिन की जजमेंट करें उसको। इससे पहले कि लोग आपको बताएं कि ये मिस्टेक है, आप अपनी गलतियां खुद तलाश करें ये कि मैंने क्या किया। मेरे तो जो कहते हैं ना फैमिली के बड़े, वो कहते होते थे कि जनाब अपने बारे में सोचो, ये वो, तो हम सोचते थे ये अपना आप ढूंढना क्या होता है। एग्जैक्टली ये क्वेश्चन है बच्चे के लिए, क्या बड़ों वाली बातें कह रहे हैं ये अपने आप को, तो उसमें क्या चीजें आती हैं? देखिए, क्योंकि मैं इस चीज को इस तरह से करूंगी क्योंकि मेरा एक टाइम जब मैं बीमार थी, बहुत ज्यादा एक्सीडेंट हुआ था, तो मेरा अपने साथ टाइम बहुत गुजरा। नो डाउट कि उस वक्त फैमिली वगैरह सब साथ होते थे, लेकिन फिर भी काफी टाइम था जो मैंने खुद को दिया। मैंने अपनी पूरी लाइफ की जजमेंट की, पूरी लाइफ को ऑब्जर्व किया, अपने प्लान्स बनाए कि अगर मैं चल पड़ती हूँ, अगर मैं चलने लग जाती हूँ तो मैंने ये करना है, ऐसे करना है। और उस वक्त मैंने इस चीज को रियलाइज किया कि हमें अपने आप को सबसे ज्यादा टाइम देना चाहिए। देखिए, हम दूसरों को प्रेफर कर रहे हैं लेकिन अपनी जात को नहीं देख रहे। एक चीज यहाँ पे मैं ऐड करूँ आपसे, इस बात से लिंक करते हुए, बहुत सारे लोग जो हैं वो एक कॉल्स कर रहे होते हैं, तुम कहाँ हो, मुझे तुमसे मिलना है, मुझे कुछ समझ नहीं आ रहा, मुझे समझ नहीं आ रहा। प्लीज कुछ थोड़ा सा हौसला करें और अपने साथ बैठ के जो टाइम गुजारे, वो ज्यादा अच्छे सोल्यूशन आपको मिल जाएंगे। और आप ये देखें, इन सारे फेसिस से गुजर के ना एक यहाँ तक आने में अब एक ऐसा टाइम गुजरे, एक ऐसा टेन्योर गुजरा। अभी रिसेंटली हमारे एक सर हैं, बीएससी के मेरे सर थे, उनकी रिसेंटली सडन डेथ हुई। सडन डेथ ऐसे, वो जस्ट अपनी मिसेस को लेने गए हैं ससुराल से, 12 रबीउल अव्वल वाले दिन लेने के लिए गए हैं, उनकी तबीयत खराब हुई है और उनकी एट ए टाइम डेथ हो गई कि हॉस्पिटल लेके गए तो डॉक्टर्स ने कहा ही इज नो मोर। इतनी सडन उनकी डेथ हुई। तो अब आपको नहीं पता आपकी लाइफ का। वो कहते हैं ना कि एक मकूला है कि वी हैव जस्ट नाउ, हमारे पास और कुछ भी नहीं है, हमारे पास सिर्फ अभी है, अभी है, जो अब है बस यही है। आगे आने वाले वक्त का हमें पता ही नहीं है, जो गुजर चुका है वो गुजर चुका है, उसको आप कुछ कर नहीं सकते। ठीक है, लेकिन जो आने वाला वक्त है आप उसको सुधार जरूर सकते हैं, आप उसके लिए बहुत कुछ कर सकते हैं। मैं इस चीज को नहीं मानती कि हम आने वाले वक्त के लिए कुछ नहीं कर सकते, हम आने वाले वक्त के लिए सब कुछ हम ही कर सकते। ठीक हो गया। कहते हैं ना कि दुआ और दवा दोनों को लेके चलना चाहिए। नो डाउट अल्लाह पाक ने आपका नसीब लिख दी है, लेकिन अगर अल्लाह पाक ने सब कुछ करना होता तो अल्लाह पाक आपको चलाता फिराता क्यों? आपको एक ढेर पे आप बैठ जाते और सब कुछ होता रहता। और अल्लाह ने आपको हाथ पैर दिए, अल्लाह ने आपको माइंड दी है, किस लिए दी है? ताकि आप उसको यूटिलाइज करें। हम आज की जो हमारी यूथ है उसका ब्लेम ये होता है कि अल्लाह मेरे साथ सही नहीं कर रहा, अल्लाह पाक ने मुझे ये नहीं दिया। आपके पास पैसा नहीं है, नो मैटर, मैटर नहीं करता कि आपके पास पैसा होना चाहिए। आप अपनी एफर्ट्स को यूटिलाइज करें, आप अपने माइंड को यूटिलाइज करें, आप अपने गोल्स को सेट करें। आज के हमारे बच्चे गोल्स ही सेट नहीं करते और कहते हैं बस आज रात मैं सोऊं और सुबह जब मैं उठूं तो मैं एक महल में हूं और लैंड क्रूजर खड़ी हो। ऐसा नहीं होता। अच्छा, एक जुमला मैंने भी बड़ा सुना है अपने से, जो होगा देखा जाएगा, और वो फिर देखा नहीं जाता। एग्जैक्टली अब हमारे घर में
फैक्ट है, आप काइंडली अपनी चीजों को वाकई रिव्यू करें, खुद देखना शुरू करें, देखना शुरू इससे पहले कि दुनिया देखे। कमाल, मतलब देखें ये मोटिवेशनल गुफ्तगू है, ये डीमोटिवेशनल बिल्कुल भी नहीं है। Exactly. आप अपने आप को रिव्यू कीजिए, बड़ी अच्छी बात है। 3 स्टेप हैं आपने करने, अपने आप को रिव्यू कीजिए, अपने डिसीजन कीजिए और अपने गोल सेट कीजिए और फिर एक उसकी तरफ निकल खड़े हों। ये बहुत अच्छी बात आपने की है। और इसके अलावा ये बताइए कि आप जिस तरह आप अपनी यूनिवर्सिटी भी आपकी जारी है और ये है कि आप वहाँ पर आपके साथ स्टूडेंट के साथ इंटरेक्शन भी है, ठीक है, तो आपको क्या लगता है कि अभी जो स्टूडेंट को भी नीड ऑफ द टाइम है वो क्या है आज के दौर में? मेरे ख्याल में इंतहाई माजरत के साथ स्टूडेंट्स के साथ साथ हमारी टीचर्स को भी बहुत सारी चीजों की जरूरत है, हमारे असातिज़ा को भी हमारे जरूरत है को भी। जी देखिए, आप नर्सरी क्लास से लेके आप मास्टर्स तक पढ़े हैं, मुझे आप ये बताएं कि कहाँ पर कौन सी बुक में आपने पढ़ा कि आपने साथ वाले के साथ बिहेव कैसा करना है? सबसे पहले तो इंसानियत है, सबसे पहली चीज इंसानियत है आपकी। कोई क्वालिफिकेशन नहीं है, कोई स्किल्स नहीं है, कुछ भी नहीं है, हर चीज बाद में आती है, सबसे पहले इंसानियत आती है। ठीक है, कहाँ पे लिखा है? नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वाकयात हैं, मुझे आप एक बंदा दिखा दें जो उस पे अमल करता हो। तो आपका मतलब यही है कि इन्हें भी थोड़ा सा एजुकेट होने की, एजुकेट होने की जरूरत नहीं है। हमारा जो तालीमी निजाम है, आज हम बैठ के कहते हैं कि जी डेथ्स हो रही हैं और लोगों का कोई सोच नहीं रहा, हम लोग अपने हुक्मरानों से भी शिकवे शिकायत करते हैं कि कोई सोच। आप अपने साथ वाले के बारे में क्या सोच रहे हैं? बहुत अच्छा, आपको अपने साथ वाले के बारे में ये पता होगा उसके घर में कौन सी चुलबुली मिर्च मसाले वाली बातें चल रही हैं। आपको ये नहीं पता होगा कि आपका जो हमसाया है वो किन क्राइसिस से गुजर है। एग्जैक्टली क्यों? हमें मॉरल वैल्यूज को भी रिव्यू करने की बहुत जरूरी है। ये बात हमारे टीचर्स, हमारी फैमिलीज हमें ये कहते हैं बेटा आपने टॉप करना है। आज हमने टॉप कर लिया, आज हमारी डेथ हो जाए, अल्लाह पाक को जाके हमने उधर क्या 0 लेना है? आप अपनी एजुकेशन और अपनी दीन और दुनिया को बराबर लेकर चलिए। बहुत अच्छी बात और बहुत अच्छा मैसेज दिया है। हमारे साथ आज के पहले सेशन में, पहले हिस्से में मौजूद थी सैयदा उम्मे रुबाब, जो कि मोटिवेशनल स्पीकर थी और उन्होंने बहुत अच्छी बातें हमारी यूथ के लिए बताई। आपका बहुत शुक्रिया उम्मे रुबाब, आपने हमें टाइम दिया आज। थैंक यू सो मच। आप लोगों का भी शुक्रिया कि आप हमें बुलाते हैं और हमें फिर बेयर करते हैं। बहुत अच्छी गुफ्तगू आपने की। अच्छा, उनके साथ हमारे साथ मौजूद थे खुर्रम रहीम, जो कि ग्राफिक डिजाइनर थे और फ्रीलांसर थे, और उन्होंने हमारी यूथ को बताया कि किस तरीके से वो फ्रीलांसिंग में अपना करियर बना सकते हैं। तो नाजरीन, यहाँ पर जो है हमारे पास, हम छोटा सा ब्रेक लेंगे और उसके बाद वापस आएंगे नए मेहमानों के साथ, नई डिस्कशन के साथ। हमारे साथ रहिएगा। जी, वेलकम बैक आफ्टर अ शॉर्ट ब्रेक। आप देख रहे हैं रूही एट 10 और आज हमारे साथ जो न्यू गेस्ट मौजूद है, मैंने आपसे कहा था कि ब्रेक के बाद हमारे साथ न्यू गेस्ट मौजूद होंगे और हमारे साथ स्टूडियो में आज दोबारा से जो है वो न्यू गेस्ट हैं। चलें, जैसे कि एक छोटी सी बात मैं यहाँ पर करूंगी कि एजुकेशन के बारे में, तालीम हमारी जिंदगी का एक बड़ा अहम जुज़्व है और उसके बारे में हम समटाइम्स है कि सीरियस नहीं होते हैं, लेकिन होना चाहिए और उसको बेहतर से बेहतर लेवल पर लेकर जाना चाहिए। और कहा यह जाता है, एक बड़ा अच्छा वकूल है कि एजुकेशन इज नॉट प्रिपरेशन फॉर लाइफ, एजुकेशन इज लाइफ इटसेल्फ। इसका मतलब यही है कि आपकी जिंदगी में जो एजुकेशन है वो सिर्फ इसलिए नहीं है कि वो आपको तैयार करती है, एजुकेशन आपकी जिंदगी में एक इटसेल्फ एक जिंदगी है, ठीक है, आपकी जिंदगी को निखारती है, ये आपकी पर्सनैलिटी बनाती है। तो यह है कि आपकी जिंदगी में चूंकि एजुकेशन एक अहम जुज़ है तो इसके ऊपर फोकस कीजिए। और उसी से रिलेटेड आज हमारे साथ, जैसे आपको पता था कि इंटर का और मैट्रिक का रिजल्ट आया था और उसमें बच्चों ने पोजीशंस ली थी, और आज हमारे साथ इसी तरह के जो बच्चे हैं जिन्होंने पोजीशंस ली हैं वो हमारे साथ मौजूद हैं। और हमारे साथ उसके अलावा जो मेहमान हैं उनका मैं तारुफ करवा देती हूं। हमारे साथ आज के प्रोग्राम में इस टाइम मौजूद हैं मिस शाजिया महबूब, प्रिंसिपल निशात कॉलेज ऑफ साइंस फॉर गर्ल्स, और उनके साथ जो हमारे साथ 2 स्टूडेंट्स हैं जो कि पोजीशन होल्डर हैं FSC इंटरमीडिएट के, उनका नाम है अलीजा खान और इकरमा अहमद गौरी। चलिए आपको मिलवाते हैं और प्रोग्राम का आगाज करते हैं। अस्सलाम वालेकुम मिस शाजिया महबूब, कैसी हैं आप?
अस्सलाम, मैं बिल्कुल ठीक हूँ अल्हम्दुलिल्लाह. फर्स्ट ऑफ ऑल आई एम रियली थैंकफुल टू यू एंड योर टीम दैट यू पीपल हैव इनवाइटेड अस इन योर ब्यूटीफुल शो. थैंक यू सो मच. That's really cute. Thank you so much मैम, आपने आई और आपने हमें टाइम दिया एंड वेलकम टू द शो. थैंक यू सो मच. थैंक यू. अच्छा, उनके साथ हमारे साथ बड़े अच्छे बच्चे बैठे हैं, बड़े हार्ड वर्किंग बच्चे बैठे हैं जिन्होंने पोजीशंस ली हैं, तो उनसे भी आपको मिलवाते हैं. मैम के साथ बैठी हैं अलीजा खान जो कि एफएससी की स्टूडेंट हैं. अस्सलाम वालेकुम अलीजा. वालेकुम अस्सलाम. कैसी हैं आप? मैं बिल्कुल ठीक, आप कैसी हैं? वेलकम टू द शो. थैंक यू. अच्छा, और उनके साथ बैठे हैं एक स्टूडेंट जो कि एफएससी और इंटरमीडिएट के स्टूडेंट हैं और उनका नाम है इकरमा अहमद गौरी. अस्सलाम वालेकुम इकरमा. अस्सलाम. और वेलकम टू द शो. थैंक यू. अच्छा इकरमा, बड़ा प्यारा नाम है आपका. मतलब मैंने जब ये सुना, जब मैं आई हूँ और प्रोग्राम से पहले हम लोग डिस्कशन कर रहे थे, तो बड़ा यूनिक सा नाम था, तो मैंने इनको कहा मैंने कहा आपका नाम बड़ा क्यूट है. अच्छा, उसके बाद ये कि गुफ्तगू का सिलसिला जो है वो शुरू करते हैं. अच्छा, सबसे पहले मैं मिस शाजिया महबूब ये बताइए कि बच्चों ने बहुत अच्छे माशाल्लाह परफॉर्म किया आपके इंस्टीट्यूट से. निशात जो कॉलेज ऑफ साइंस है फॉर गर्ल्स एंड फॉर बॉयज बोथ, वहां से बहुत अच्छी परफॉर्मेंस हुई, बच्चों ने बड़े अच्छे मार्क्स लिए और हम लोग सुनते हैं हर साल ही बहुत ज्यादा जो स्टूडेंट है उनकी कसीर तादाद होती है जो कि अच्छे मार्क्स लेते हैं. तो आप इनके बारे में बताइए कि आजकल क्या एक्टिविटीज चल रही हैं और ये जो बच्चे हैं इन्होंने जो पोजीशन ले ली हैं इनके बारे में बताइएगा कि क्या रूटीन रही है और किस तरह से आप लोग सपोर्टिव रहे हैं इनके लिए. बिल्कुल. सबसे पहले तो मैं अपने इदारे के बारे में बात करना चाहूंगी कि निशात ग्रुप ऑफ स्कूल्स एंड कॉलेजेस को माशाल्लाह इस वक्त 45 ईयर्स हो गए हमारे जो एकेडमिक ईयर्स हैं, और इस दौरान जो हमारी पोजीशंस हैं ओवरऑल हमारे इंस्टीट्यूशंस की, दीज आर 285 पोजीशंस जो हमने ओवरऑल हमारे इंस्टीट्यूशन ने ली हैं. और इसके पीछे जो हमारी बैकबोन है, जो हमारी रूह रवा है और जिनका जिक्र करना मैं बहुत ज़रूरी समझती हूँ, वो है मैडम निशात खानम साहिबा. आप बिलीव करें, बिफोर ज्वाइनिंग दिस इंस्टीट्यूशन मेरे जो रोल मॉडल्स थे, जो मेरे आइडियल्स थे, दीज वर माई टीचर्स. लेकिन आफ्टर ज्वाइनिंग द इंस्टीट्यूशन मैंने जब मैडम निशात को देखा, एंड बिलीव मी शी इज सच अ हार्ड वर्किंग एंड शी इज सच अ डिग्निफाइड फीमेल फिगर, कि मुझे ऐसा लगा कि दिस इज हाउ अ फीमेल शुड वर्क एंड दिस इज हाउ अ फीमेल शुड लिव अ लाइफ एंड डिवोट हर लाइफ एंड डिवोट हर लाइफ. बिलीव, ये मैंने भी बहुत उनके बारे में बहुत अच्छा मैं कहती हूँ कि शी इज सच अ ब्यूटीफुल ह्यूमन बीइंग that I have never seen such a strong woman in my whole life. और मैं कहती हूँ, बिलीव करें, मैं अपने स्टूडेंट्स को ये बात कहती हूँ कि हमने मैडम निशात का आइडियल जो है ना अपने माइंड में रखना है, और जिस तरह उन्होंने एजुकेशन की फील्ड में सर्व किया है और जिस तरह वो हमारे लिए रोल मॉडल बनी है, आप लोगों ने भी इस लेगेसी को उसी तरह से लेकर चलना है. और बेशक बहुत सारे स्टूडेंट्स हैं वो ये चीज कर भी रहे हैं. उनमें मैं समझती हूँ कि जो बैकबोन और जो एसेंशियल कंपोनेंट्स हैं उसमें आप जैसे लोग हैं जो उस चीज को और उस मॉडल को लेकर चल रहे हैं. बिल्कुल. लेकिन बिलीव मी, हमारे पीछे शी इज द बैकबोन. हम उनके डेली बेसिस पे इंस्ट्रक्शंस, डेली बेसिस पे हमें जो है वो हमारी वीक पॉइंट्स फौरन से कोई भी है तो नहीं बेटा इसको ठीक करें, नहीं बेटा इसको ठीक करें. एंड बिलीव मी, समटाइम्स ऐसा होता है, इतना प्रेशर होता है कि दफ़ा रिजल्ट अच्छे नहीं आ रहे, कि दफ़ा हम डाउन हो रहे हैं, तो उनकी ये कॉल आती है. एंड बिलीव मी, इट्स अ ग्रेट मोटिवेशन. हमें ऐसे लगता है कि वो अब इस एज में, जहां मुझे पर्सनली ऐसा लगता है कि नाउ शी शुड टेक रेस्ट और उन्हें आराम करना चाहिए, अपनी सेहत का ख्याल रखना चाहिए. शी इज मोर एक्टिव देन अस, और वो हमारे अंदर एक नई स्पिरिट डालती है कि नहीं, दिस इज हाउ यू पीपल हैव टू वर्क. मतलब वो कीनली आपको ऑब्जर्व करती हैं और टाइम टू टाइम बताती हैं ईच एंड एवरीथिंग. बिलीव करें, समटाइम्स इंस्टीट्यूशन में कुछ ऐसी चीजें हो रही होती हैं कि वी आर अनअवेयर ऑफ दैट, एंड शी कॉल्स मी एंड शी टेल्स बेटा दिस इज नॉट अ गुड थिंग, दिस इज हैपनिंग एंड यू हैव टू मॉनिटर. यस, इनकी तरफ देखिए. सो ये जो सारे रिजल्ट्स है ना, बिलीव करें, बहुत सारे लोग बहुत सारी हमारे इंस्टीट्यूशंस के बारे में आपने भी सुना होगा, बातें करते हैं जी क्रैमिंग है, दिस एंड दैट, बट बिलीव मी, these are all the results, a pure result of a pure hard work. इसके पीछे हार्ड वर्क है, डेडिकेशन है, ऑनेस्टी है. यकीन करें कि जितनी हार्ड वर्क हमारे इदारे में इस वक्त टीचर्स कर रहे हैं, हमारी एडमिनिस्ट्रेशन कर रही है, हमारे सीओ सर, हमारी मैडम निशात के बाद सीओ साहब हैं जो हमारे कॉलेजेस को देख रहे हैं, सर आलमगीर खान साहब, जो उनका हार्ड वर्क है, दैट इज रियली रिमार्केबल एंड दैट इज व्हाई वी आर प्रोड्यूसिंग सो मच गुड रिजल्ट्स एवरी ईयर. बिल्कुल, ये बिल्कुल ठीक बात की है मिस शाजिया महबूब ने कि इनके जो स्टूडेंट्स हैं. अच्छा, पर्सनली मैं आपको बताऊं कि मुझे जो जाहिर बात है, हम लोग भी अपनी जो है वो स्टडीज के उस दौर में से गुजरे हैं, और ये होता था कि स्कूल के बाद कॉलेज में बच्चे जो थे वो डिफरेंट इंस्टीट्यूट्स में चल जाते ऐसे. तो मुझे हैंड राइटिंग बहुत अच्छी है, बिकॉज मैं ये चीज कहती होती थी कि इनका ना हैंड राइटिंग बहुत अच्छा है, बच्चों का जो है वो बहुत अच्छा है माशाल्लाह, और उसके अलावा भी बहुत हार्ड वर्क ये लोग करवा रहे हैं.
اچھا میم یہ بتائیے کہ ہمارے ایجوکیشن سسٹم کے بارے میں آپ کیا کہیں گی، کیونکہ کچھ چینجز لے کر آئے ہیں، کچھ سلیبس پر چینجز آئی ہیں، ایک سلیبس پر مطلب یکساں نصاب پر بات ہو رہی تھی، وہ لے کر آیا گیا اور اس کے اوپر کام ہوا. آپ کیا سمجھتی ہیں؟ اور اس کے علاوہ پھر آن لائن سسٹم، کیونکہ کووڈ نے چیزوں کو 360 بدل دیا، ٹھیک ہے، ہماری ہر چیز آن لائن، جاب سے لے کے ایجوکیشن ہر چیز ہو گئی. تو اس میں آپ یہ کیا دیکھتی ہیں کہ وہ چیز کیا فروٹفل رہی ہے بچوں کے لیے؟ کیا اس سسٹم کو آگے چلنا چاہیے ہے؟ اس کے بارے میں تھوڑا تفصیل سے بتائیے. آئی ڈونٹ تھنک سو کہ کووڈ کی وجہ سے جو چینجز آئی ہیں یا آن لائن جو سسٹم کی طرف ہم نے موو کیا ہے، آئی تھنک دیٹ واز دا سروائول. جو ہمارا آن لائن سسٹم تھا، دیٹ واز دا اونلی سروائول دیٹ وی کین ڈو ان دس پینڈیمک اسٹیٹ. ادروائز آپ دیکھیں اگر آن لائن سسٹم نہ ہوتا تو ہمارا ایجوکیشن سسٹم کولیپس کر جاتا. اینڈ بیکاز آف دیٹ آن لائن سسٹم ہمارے انسٹیٹیوشن نے کنٹینیو رکھا، ہمارے بچوں کی اسٹڈیز کنٹینیو رہی، ہم ریزلٹس لے کر آئے. ادروائز آپ دیکھیں کہ دیر ول بی زیرو پروگرس نا. یہ ضرور ہے کہ دیر آر سم تھنگز جن سے مجھے ہے تھوڑا سا، جیسے 3 پیپرز نہیں ہونے چاہیے تھے بچوں کے، فل فلیج 6 پیپرز ہونے چاہیے تھے. بہت سے لوگ کریٹیسائز کر رہے ہیں جی 1100 مارکس کیسے آ گئے. اس میں اسٹوڈنٹ کا کوئی فالٹ نہیں ہے. آپ نے کرائٹیریا رکھا کہ آپ نے سائنس کی بیسس پہ ریزلٹ بنانا ہے. سائنسز میں ہمارا نشاطین اسٹوڈنٹ ماشاءاللہ اتنا پریپیئرڈ ہوتا ہے، دے گیٹ فل مارکس اور 85 بالکل. آپ دیکھیں شارٹ آنسرز ہیں، ایم سی کیوز ہیں، کوئی کٹنگ کا چانس نہیں ہے. اور ہمارے اسٹوڈنٹس اتنی ریویژن سے گزرے ہوتے ہیں کہ دے کین ایزیلی گیٹ 85 آؤٹ آف 85، 100 آؤٹ آف 100. یہ جب بہت بڑی بات نہیں ہے، اٹس ناٹ اے بگ ڈیل. ہاؤ کین یو کرٹیسائز اے سسٹم دیٹ یو ہیو یو آر سیلف ڈیولپ؟ یہ بہت اچھا ایک بات ہے اور یہ پوائنٹ ہے. اس پہ میم شازیہ ہم اس پہ ڈیٹیل ڈسکشن کریں گے. بالکل. ابھی آپ کے ساتھ بیٹھی ہیں علیزہ خان، اور جو کہ ایف ایس سی کی اسٹوڈنٹ ہیں. تو علیزہ یہ بتائیں کہ مارکس ماشاءاللہ آ گئے، آپ نے کافی محنت کی اور اس کے بعد آپ کو یہ بتائیں کہ آپ کو کیا لگتا ہے کہ آپ کو کیسا فیل ہوتا تھا آن لائن سسٹم اور پھر جو ہے وہ ایک کلاس روم میں ایک جو انٹریکشن ہوتا ہے وہ والا، اس میں کیا آپ کو فرق لگا اور کیا ڈیفیکلٹیز آئیں؟ نو ڈاؤٹ آن لائن سسٹم میں فلاس تھے، نیٹ ایشو، کنیکشن نہیں ہو رہا اس طرح کے، لیکن آن لائن سسٹم سے بھی بہت کچھ سیکھنے کو ملا ہے. مطلب بہت ساری نئی چیزیں، سلائڈز تھی، نیا تھا، سب کچھ نیا تھا سب بچوں کے لیے، لیکن اس میں بھی تھا سیکھنے کے لیے بہت کچھ ملا. مطلب جو ہم جیسے کلاس میں ہوتے فزیکل بورڈ پہ ڈائیگرام سی وہ نہیں تھی، لیکن جو سلائڈز شو کی جاتی تھی اس میں وہ سب کچھ کلرڈ میں، وہ بھی بہت اچھا، اس نے بہت ہمیں ہیلپ کی. سیکھنے اور پڑھنے والے بچوں کے لیے نا آن لائن سسٹم میں بھی سبھی کچھ تھا. ایکچولی میں سوری ایک بات علیزہ کے ساتھ ایڈ کرنا چاہوں گی کہ ہم نے نشاط کے سسٹم نے اب ان کو، یہ بیٹھی ہیں شی از اے وٹنس کہ ہم نے ان کو آن لائن میں بھی ٹوٹلی انگیج رکھا. ہمارا ڈراپ باکس سسٹم تھا، ہم نے ان کو اسائنمنٹس بھیجی گھروں پہ، ہم نے کہا بیٹا آپ نے پیپر سالو کرنے، گھر میں بھی بلیو کریں ہم نے ان کو ریسٹ نہیں کرنے دیا. وہ اسائنمنٹس ہمارے ڈراپ باکس میں آتی تھی، وہ تو ایسے بالکل. تو میں نے آپ سے کہا نا دیر از اے ٹوٹل ہارڈ ورک ان دس سسٹم کہ ہم آن لائن میں وہ لٹرلی ہماری قوم کو ایسے ٹیچرز کی ضرورت ہے. اور میں جب یہ ورڈ یوز کیا ہے نا کیونکہ بہت زیادہ وہ جو بینڈ آ رہا ہے نا، یقین کریں ہم میڈم نشاط صاحبہ کو یہ کہتے ہیں، ہماری جو میٹنگز ہوتی ہیں ہم کہتے ہیں میڈم گورنمنٹ سیکٹر میں بھی نا ایک میڈم نشاط خانم صاحبہ ہونی چاہیے. تو آپ دیکھیں کہ کیسے ریولیوشنائزڈ ہوتا ہے ہمارا سسٹم. اچھا جی، علیزہ کے ساتھ بیٹھے ہیں اکرما احمد غوری، اور یہ بھی ایف ایس سی کے اسٹوڈنٹ ہیں اور ان کے بھی انٹرمیڈیٹ میں جو مارکس ہیں وہ اسی طرح ہیں جس طرح مطلب آپ لوگوں نے سنا تو ہے لیکن وہ ریئلٹی انہوں نے کی ہے، ٹھیک ہے نا. اکرما یہ بتائیں آپ کیا سمجھتے ہو کہ جو کلاس روم میں ٹھیک ہے جو ٹیسٹ سسٹم ہوتا تھا اور جو پریپریشن ہوتی تھی اس حساب سے جو آن لائن سسٹم ہے، جیسے علیزہ نے کہا کہ نہیں میں نے تو اس میں سے بھی بڑا کچھ سیکھا اور بچوں کے لیے تھا، آپ کیا سمجھتے ہو اس کو؟ سب سے پہلے تو دیکھیں کہ نا کوئی بھی چیز ہو اگر آپ فزیکلی کرتے ہیں تو وہ زیادہ بیٹر سمجھ آتی ہے، آپ کے سارے سینسز کام کر رہے ہوتے ہیں، انگیج ہوتے ہیں. جب کووڈ آیا تو ہم آن لائن شفٹ ہوئے. آن لائن کا اور فزیکل میں آپ یہ کہہ لیں کہ فزیکل میں سر آپ کو زبردستی بھی بٹھا لیں گے اور آن لائن میں وہ کام نہیں کر سکتے، آپ کو خود تھوڑا سا ول پاور دکھانی ہوگی. پر نشاط میں یہ تھا کہ ہمیں لگا نہیں کہ ہم آن لائن بیٹھے ہیں، انگیج اتنا رکھا، بند کرنا بھی کام نہیں آتا. بالکل نہیں. ہمیں ٹیسٹ اگر لیٹ ہو گیا کال آئے گی، ہمیں ڈیلیور کرنا ہوگا، پھر واپس آنا، اگلا ٹیسٹ تیار کرنا، اس طرح کرتے گئے. تو جب اکرما ریزلٹ آیا، محنت ہو گئی اتنا، سب ٹیچرز نے تمہیں صحیح جو کہتے ہیں نا کہ وہ کیا پالش، ٹھیک ہے ریزلٹ آیا،
تو کیا تھا, مطلب ایکسپیکٹیشن تھی, سوچا تھا کہ اتنے میں سے تو بھائی 100% نمبر آ جائیں گے؟ اور ایکسپیکٹیشنز کی اگر بات کریں تو اچھے نمبر کی ایکسپیکٹیشنز تو تھیں کہ اچھے پیپرز ہو گئے. باقی اللہ تعالیٰ سے دعائیں کی تھیں, سب نے دعائیں کی. باقی یہ نہیں تھا کہ اتنے زیادہ بچوں کے بھی اور ہم بھی ان میں آ جائیں گے. کہ جب سنا کہ اچھا یہ تو پورا ڈیجٹ ہے, مطلب میرے نمبر آ گئے, بڑے آنر کی بات ہوتی ہے. اور فیملی کا کیا رسپانس تھا؟ سب بہت خوش تھے کیونکہ اس طرح آج تک ہوا نہیں. کیونکہ اگر کبھی سارے پیپر ہوتے تو ظاہری سی بات ہے آرٹس میں کٹتے ہیں تو کام ہو جاتے ہیں, تو یہ ایک الگ سا ڈیٹ تھا تو بہت خوشی بھی ہوئی. ماشاءاللہ, دیٹس نائس. تو کوئی رکھا ہوا تھا کہ دیکھیں میں نے پہلے تو نہیں کوئی ڈیمانڈ کی لیکن اب آ گئے ہیں نمبر, تو اب کوئی ڈیمانڈ ہے میری اور جو ہے نا مجھے گفٹ دے دیے جائیں, اس طرح کے کچھ کہا آپ نے؟ وہ بغیر کہیں مل گئے. دیٹس نائس. دیکھیں یہ جو کہتے ہیں نا کہ جو بچے ہارڈ ورک کرتے ہیں نا, پھر ان کو وہ میٹھا پھل جو ہم نے ایک سنا ہوا ہوتا ہے, وہ پھر ان بچوں کو گفٹس کی شکل میں کچھ زیادہ ہی میٹھا جو ہے وہ ملا. انشاءاللہ اللہ پاک آپ کو اور بھی کامیابی دے اور ترقی دے. اچھا یہ بتائیں کہ آپ لوگوں کی فیوچر گولز کیا ہیں؟ آپ ایک بار پہلے بتائیں کہ فیوچرز گولز کی بات کریں تو MBBS کرنا, انشاءاللہ ڈاکٹر بنیں گے, پھر آگے اسپیشلائزیشن وغیرہ اس فیلڈ میں آگے جائیں گے. دیٹس نائس. اور یہ کیا سوچا ہے کہ ابھی سے جو ہے پریپریشن جو آپ کی چل رہی ہے, آپ کے انسٹیٹیوٹ چلا رہے ہیں, تو آپ کو کیا لگتا ہے کہ یہ کتنا فروٹفل ہے آگے آپ کے لیے؟ دیکھیں جب بھی تعلیم کی بات آئے تو بیس امپورٹنٹ ہوتی ہے. بالکل. تو ہماری بیس بہت الحمدللہ بہت اچھی بنی ہوئی ہے, تو انشاءاللہ آگے بھی آسانیاں ہی ہوں گی. اچھا ایک سوال جو ہے تو بڑا نوٹی سا, وہ یہ کہ کہا جاتا ہے جی لڑکیاں نمبر لے جاتی ہیں, لڑکیوں کے نمبرز آتے ہیں. میرے پاس تو ایگزامپل ہے بھائی بوائز, آپ کے لیے چینل نہیں چینج کرنا, آپ نے اب سنیں کہ جو ہے کرما ایگزامپل ہیں کہ ان کے اتنے اچھے نمبر آئے ہیں. تو آپ کیا کہیں گے کہ یہ جو ایک ڈسکریمنیشن کیا جاتا ہے, بڑا فرق رکھا جاتا ہے, لڑکیاں لے جاتی, بھائی پڑھنے والی ہیں پڑھتی رہتی ہیں ساتھ میں؟ نہیں, اگر ہم بات کریں تو میرے دوستوں کی جیسے بات کریں, سب نے بہت محنت کی, میں نے بھی اتنی کی, ان کے جیسے شاید میں نے ان سے کم کی ہو شاید. اب ساری نصیب کی بات ہے, اللہ تعالیٰ نے جس کا وہ نصیب لکھا ہوتا ہے نا تو وہ ہوتا ہے. اگر اللہ تعالیٰ نے لڑکیوں کا زیادہ لکھا ہے تو وہ انہیں ملے گا ہی ملے گا. ہم نہیں کہنے کی لڑکوں محنت کرو, تو اب محنت سارے کرتے ہیں. نہیں اب دیکھیں اگر میرے آگے تو بس نصیب میں تھا تو آگے. لڑکے بھی اتنی محنت کرتے ہیں جتنے وہ کرتے ہیں. شاید ہم تھوڑا سا کو کریکولر ایکٹیویٹیز میں بھی ہوتے ہیں تو ہم تھوڑا سا شاید وہاں تھوڑا سا پیچھے رہ جاتے ہیں. گھر والے کہہ دیتے ہیں یہ چیز کر لو, اس کام میں ساتھ ہونا چاہیے, تمہیں پتہ نہیں ہے تم نے آگے کام کرنا ہے. یہ ہوتا ہے ہمارے گھر میں, تو ہوتا ہے, اکثر کہا جاتا ہے اس چیز کا. اچھا علیزہ آپ بتائیں آپ کے کیا گولز ہیں آگے؟ میرے گولز یہ ہیں انشاءاللہ میں نے ہارٹ سرجن بننا ہے. ماشاءاللہ, دیٹس نائس. اور اس کے پیچھے ایک تھوڑی سی سٹوری بھی ہے, کیونکہ میں بہت چھوٹی تھی, آئی گیس میں 1 کلاس میں تھی, تب میرے پاپا کا بائی پاس ہوا. مطلب تب اتنا ایڈوانس نہیں تھا سب کچھ, سروائیول ریشو بہت کم تھی, اور الحمدللہ بہت اچھے ڈاکٹر نے پاپا کو آپریٹ کیا اینڈ ہی سروائیوڈ الحمدللہ. تو ان ڈاکٹر سے میں بہت انسپائر ہوئی کہ انہوں نے میرے فادر کی جان بچائی, اور ہمارے سب کے لیے بہت مطلب ایک تھا کہ یار شکر ہے پاپا. تو آپ علیزہ کے لیے انسپریشن ہے کہ ان کی فیملی میں ان کے ڈیڈ کا جو آپریٹ ہوا وہ ایک ہارٹ سرجن جو ہے وہ کیا, اور انہوں نے کیا, اور علیزہ چاہتی ہیں کہ وہ ایک ہارٹ سرجن بنے. ٹھیک ہے, آپ کا کارڈیولوجی کی طرف تھوڑا بالکل, میں بھی یہی چاہتی ہوں کہ میں بھی وہی انسپریشن بنوں اور بچوں کے لیے بھی اسی طرح. بات ہے. اچھا یہ بتائیں کہ یہ تو ہو گیا, اب یہ ہے کہ آگے آپ لوگوں کے, ٹھیک ہے, اپنے گولز بھی, اس کے لیے آپ بچوں کو کیا میسج دیتے ہو؟ ٹھیک ہے, ان کو تو یہ ہوتا ہے نا کہ اچھا یہ نمبرز آ گئے ہیں ان دونوں کے, تو پتہ نہیں کیا روٹین ہوگی پیچھے. جیسے ایک ہوتا ہے سب کو کیوریاسٹی ہوتی ہے کہ کتنے گھنٹے پڑھا, اچھا یہ بول رہے ہیں ہم بھی لکھ لیں 2 گھنٹے پڑھا 3 گھنٹے پڑھا, تو کیا روٹین تھی؟ کرما آپ بتائیں پہلے. میں اگر بات کریں تو ہر کسی کی نا, ہر اسٹوڈنٹ کی اپنی روٹین ہوتی ہے, ہر اپنا لائف اسٹائل خاص نہیں ہے, کسی کو فالو نہیں کرنا. ہاں تھوڑا سا آپ ان کے اندازہ لگا سکتے ہیں ان کو لے کے. باقی اگر بات کریں کہ کتنے گھنٹے, یہ نہیں میٹر کرتا کہ آپ نے ایک دن میں اتنے گھنٹے پڑھ لیے, یہ میٹر کرتا ہے کہ ہر دن آپ نے کتنا پڑھا ہے. کنسسٹنسی میٹر کرتی ہے. ڈیلی کا کام اگر آپ کر رہے ہیں تو میرا خیال ہے کہ اتنا برڈن نہیں ہوتا اگر آپ ڈیلی کا کرتے جائیں. آپ باقی کھیل بھی سکتے ہیں اور پڑھ بھی سکتے ہیں. میری تو یہی روٹین رہی تھی. مطلب آپ کنسسٹنسی رکھیں اور کوشش کریں کہ روز کا کام روز کریں. اگر آپ کا کوئی ایک چیپٹر ہے تو آپ یہ نہیں سوچیں کہ اس کے 2 حصے کر کے میں ایک دم سے کر لوں گا. آپ کوشش کیجئے کہ اسے 3 یا 4 حصے کر لیں. اگر جو بھی آپ کے ٹیچرز آپ کو گائیڈ کریں آپ اس کو فالو کریں, لیکن دن مس نہ کریں. تو یہ کامیابی کا ایک بہت بڑا آپ کے لیے ایک جو ہے وہ کیا کہتے ہیں اسٹیئر بن سکتا ہے. جی ہاں علیزہ آپ بتائیے
آپ کی کیا روٹین رہی؟ میری یہی روٹین تھی کہ میں نے بھی اسی طرح روز کا کام روز کرنا. پھر کالج کی طرف سے بھی پریشر ہوتا تھا کہ اگلے دن ٹیسٹ ہے اور کر کے جانا ہے, اگر نہیں کر کے گئے ٹیسٹ برا ہوگا گھر کال چلی جانی ہے فوراً. تو کوئی چارہ نہیں ہوتا تھا, روز کا کام روز ہی کرنا ہوتا تھا. چلیے یہ تو بہت نائس بات ہے. بچوں نے آپ کو بتایا کہ جی سارا دن آپ نے, وہ کہا جاتا ہے کانسیپٹ, اگر آپ کو یہ لگ رہا ہے کہ یہ صبح اٹھتے تھے اور پھر بک پکڑتے تھے اور جب رات کو سوتے تو بک آپ کے اوپر ہوتی تھی, ایسے والا کچھ نہیں ہے. بچوں نے بہت کنسسٹنسی سے اپنی ٹیچرز کی گائیڈ لائن کو فالو کیا. اچھا, ایک بڑا عجیب کانسیپٹ بیچ میں نے سنا ہے جو کہ ہماری فیملی میں تو خود سے مطلب یہ کہ سارے کے سارے میجورٹی انجینئرز تھے اور میں نے نہیں اکیڈمی سسٹم دیکھا. یہ ایک کانسیپٹ ہے, میں بچوں سے ہی بلکہ یہ چیز پوچھنا چاہوں گی, پھر اس کے بعد میم سے, کہ آپ کو کیا لگتا ہے کیا اسکول یا کالج انف نہیں ہوتا, کیا کافی نہیں ہوتا جو بچے کہتے ہیں کہ مجھے اس سبجیکٹ کا کرا دو, مجھے میتھس کا ٹیوشن کروا دیں, مجھے ہر سبجیکٹ کا علیحدہ کرا دیں. اور ہم نے بہت سارے گھروں میں دیکھا بھی الگ الگ ٹیوٹرز آ رہے ہوتے ہیں اور ان کی مدرس بڑے فخر سے بتا رہی ہوتی ہیں, آپ کو پتا ہے میرے بچے کو 5 ٹیوٹرز آ کے پڑھاتے ہیں, 4 آ کے پڑھاتے ہیں. تو یہ والی چیز بتائیں کہ کیا یہ کام کرتی ہے مارکس لینے میں یا کیا چیز ہے؟ دیکھیں ڈپینڈ کرتا ہے کہ بچہ کہیں تھوڑا سا ویک ہے تو وہ شاید رکھ لے اگر اسے لگ رہا ہے کہ مجھے ضرورت ہے, ورنہ اسکول اور کالجز میں اتنے اچھے ٹیچرز ہیں اور اتنا اچھا سمجھا دیتے ہیں کہ اگر آپ لیکچر ایک بار لے لیں تو ضرورت نہیں پڑتی, آگے آپ نے بس خود محنت کرنی ہوتی ہے. سیلف اسٹڈی کریں, زیادہ سے زیادہ سیلف اسٹڈی میرا خیال ہے کہ بیٹر رہتی ہے. باقی ہاں اگر آپ کو تھوڑا سا لگ رہا ہے کہ میں اسکول لیکچر کالجز میں تھوڑا سا کم کر رہا ہوں تو پھر کوئی ایڈیشنل اگر آپ چاہتے ہیں تھوڑی سی ضرورت ہے تو کر لیں. میرے لیے کچھ ہوتے ہیں جیسے میرے دوست ہیں وہ کالجز اور اکیڈمیز دونوں کر رہے ہوتے ہیں, میں نہیں کر سکتا, میں صرف کالج کے ساتھ ہی چل سکتا ہوں. یہ چیز ہی تھی جو کہ میں آپ لوگوں تک پہنچانا چاہ رہی تھی کہ اگر آپ کا بچہ ہے, آپ اپنے بچے سے بھی پوچھیں کہ وہ کس طرح کمفرٹیبل ہے. براہ مہربانی, میں نے میم بہت سارے ایسی پیرنٹس دیکھے ہیں, یہاں پہ پیرنٹس کا بھی رول ہے کہ وہ اسکول سے جا رہے ہوتے ہیں اور راستے میں جلدی بس راستے میں ہی کچھ وہ کر لو, دین آپ کے پاس 2-3 ٹیوٹرز ہوں گے اینڈ یو ہیو ٹو اسٹڈی. پھر یہ کہ وہ بچہ اتنا بمبارڈڈ ہو جاتا ہے اور اتنا یو آر رائٹ, یو آر ویری رائٹ کہ بلیو کریں میں اپنے اسٹوڈنٹس کو, یہ لیزا بیٹھی ہیں, آئی آلویز ڈسکریج اکیڈمیز. میں کہتی ہوں دیکھیں میں نے خود ایف ایس سی کی گورنمنٹ کالج سے, ہمیں وہ والا سسٹم نہیں دیا گیا جو ہم پرائیویٹ کالجز میں اپنے بچوں کو دے رہے ہیں, وہ ٹیسٹنگ سسٹم نہیں تھا, ہمیں اکیڈمیز کی طرف موو کرنا پڑا تھا. اب یہ ہے کہ پرائیویٹ انسٹیٹیوشنز ان کی ڈیلی بیسس پہ ٹیسٹنگ ہو رہی ہے, شارٹ ٹیسٹ ختم ہوتے ہیں, راؤنڈ سٹارٹ ہو جاتے ہیں, راؤنڈ سٹارٹ ہوتے ہیں, ایک پوری ٹرم ہوتی ہے, آپ کے بچے کے پاس سر اٹھانے کی فرصت ہی نہیں ہے. اور بلیو کریے لیزا ایک دن بھی یونیورسٹی نہیں گئی, اس کے فادر اکیڈمی نہیں گئی, ان کے فادر نے مجھے خود بتایا. دیکھیے اکیڈمی جانے سے آپ کا بچہ ڈبل مائنڈیڈ ہو جاتا ہے, وہ جیسے آپ نے بات کی بچہ برڈنائز ہو جاتا ہے. مجھے بلیو کہ میرے پاس اسٹوڈنٹس خود آتی ہیں, میم ہمیں کالج کی بہت اچھی سمجھ آ رہی ہے, وی ڈونٹ وانٹ ٹو موو ٹو اینی کائنڈ آف اکیڈمی, لیکن میرے فادر کہہ رہے ہیں وہ فلاں بچی جو ہے نا وہ کپس اکیڈمی جا رہی ہے, تم کیوں نہیں جا رہی؟ یہ جو ریٹ ریس ہے نا, بالکل یہ جو ریٹ ریس ہے نا ہماری سوسائٹی میں, دیٹ نیڈس ٹو بی ایلیمینیٹڈ. کہ آپ بچے کا فوکس جیسے اکرما نے کہا, دیر آر سم اسٹوڈنٹس کے جن کو ضرورت پڑ سکتی ہے, لیکن ہر بچہ اس پریشر کو فیس نہیں کر سکتا. میرا خیال ہے کہ پھر کہیں نہ کہیں ہم اس پریشر میں اس بچے کی انڈیویجویلٹی اور پرسنالٹی خراب کر رہے ہیں. اور ایسا ہوتا ہے, اور میں نے خود دیکھا ہے ایسے اسٹوڈنٹ جو 2 جگہ جا رہے ہوتے ہیں اور وہ اچھے بچے ہوتے ہیں کہ اگر وہ ایک جگہ فوکس کریں دے کین گیٹ گڈ مارکس, لیکن وہ صرف اس وجہ سے نہیں لے پاتے بیکاز وہ 2 جگہ اپنی اٹینشن ڈائیورٹ کر رہے ہوتے ہیں اور ان کے پاس سیلف اسٹڈی کا ٹائم نہیں ہوتا. آئی پرسنلی انکریج کہ آپ جتنا ہو سکے آپ نے کالج سے پڑھے ہیں 6 لیکچرز, آپ گھر جا کے انہیں لیکچرز کو ریوائز کریں, اپنا ٹیسٹ پریپیئر کریں. جتنا زیادہ آپ سیلف اسٹڈی کرتے ہیں اتنا زیادہ آپ کے کانسیپٹس کلیئر ہوتے ہیں, نہ کہ آپ پروفیسرز کے پاس بھاگے جا رہے ہیں اور آپ نے خود بک اٹھا کے دیکھا ہی نہیں ہے کہ اس میں لکھا کیا ہوا ہے. یہ بے شک بڑی اچھی بات میم نے کی کہ آپ اپنی سیلف اسٹڈی پر فوکس کریں. یہ دیکھیں آپ کا کیپیسٹی کتنا ہے, آپ کا کیپیسٹی کتنا ہے, ٹھیک ہے نا. اچھا اس کے بعد یہ کہ میں بچوں پر آتی ہوں, ہمارے ساتھ اکرما احمد غوری موجود ہے. اکرما اپنے جیسے اور اسٹوڈنٹس اور یوتھ کو کوئی ایک چھوٹا سا میسج دے دو. میرا یہی میسج ہوگا کہ کنسسٹنسی سے سب کچھ کرتے جاؤ, اور یہ نہیں کہ پڑھائی کے ساتھ کھیل بھی ہوگا, سب کرو, پر ایک مینج شیڈیول کے ساتھ چلو تو زندگی میں کافی کچھ ہوگا. باقی نمازیں وغیرہ دعائیں رکھو ساتھ اپنے. ویری نائس اکرما, بہت پیارا میسج دیا. اچھا اسی طرح علیزہ خان آپ کیا میسج دیں گی؟ میں یہی کہوں گی کہ پینک نہیں ہونا, فوکس رہنا اپنی اسٹڈیز پہ, اور ان لوگوں کے ساتھ اپنی کمپنی رکھنی ہے جن سے آپ موٹیویٹ بھی ہوں. اسی طرح آپ اپنا سرکل اچھا رکھیں اور ساتھ میں کوئی چاکلیٹ کھاتے رہیں, اپنا پینک کنٹرول کریں. اٹ ڈزنٹ میٹر, کچھ نہیں ہو رہا, پڑھیں اور شوق سے پڑھیں.
इकरमा अहमद गौरी, आपका बहुत बहुत शुक्रिया कि आपने हमें टाइम दिया, और अरीजा खान आपका भी बहुत शुक्रिया, आपने हमें ज्वाइन किया और इतनी अच्छी बातें जो हमारे बच्चों के साथ शेयर की और उनको सीखने का मौका मिला। उनकी बहुत सारी चीजें मेरा ख्याल है क्लियर हो गई होंगी एफएससी और मैट्रिक के हवाले से। अच्छा मैम, आपके साथ जो है वो गुफ्तगू का सिलसिला, मजीद बच्चे जो हैं वो हम शामिल करेंगे और मैम शाजिया हमारे साथ मौजूद हैं, इनके साथ गुफ्तगू का सिलसिला जारी रहेगा। अच्छा मैम, यहाँ पर जो है ना, जो डिस्कशन हमारे ऑनलाइन सिस्टम की है, यहाँ पर हम सबसे पहले तो एक छोटा सा ब्रेक लेंगे, उसके बाद हम इसी के ऊपर डिस्कशन करेंगे कि हमारा ये जो सिस्टम है क्या इसको कंटिन्यू रहना चाहिए या नहीं, और इसके क्या फ्लॉज हैं, अभी जो करंट हमारा सिस्टम है उसके क्या फ्लॉज हैं। कहीं मत जाइएगा, हम यहाँ लेते हैं एक शॉर्ट ब्रेक। वेलकम बैक आफ्टर अ शॉर्ट ब्रेक। यू आर वॉचिंग रोही एट 10, और हमारे साथ ब्रेक पे जाने से पहले जो है बच्चे मौजूद थे जिन्होंने पोजीशंस ली थी निशात कॉलेज से, और आज हमारे साथ दोबारा से ज्वाइन किया है निशात, प्रिंसिपल निशात कॉलेज ऑफ साइंस फॉर बॉयज मोहम्मद अशरफ चौहान साहब हमारे साथ मौजूद हैं, और हम उनसे भी बात करेंगे। और उसके साथ ही हमारे साथ एक स्टूडेंट हैं अब्दुल्ला हसन, जो कि एफएससी के स्टूडेंट हैं, उन्होंने हमें ज्वाइन किया हमारे साथ। सबसे पहले जो है हम गुफ्तगू का सिलसिला अशरफ साहब से स्टार्ट करते हैं। अशरफ चौहान साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वेलकम टू द शो। बहुत शुक्रिया, बहुत अच्छा लग रहा है यहाँ आके। आप चलेंगे तो मैं बैठा सुन रहा था वहाँ पे। बहुत अच्छा बोल रही हैं आप, माशाल्लाह। थैंक यू सो मच सर। अच्छा सर, आपके साथ तशरीफ रखते हैं अब्दुल्ला हसन, जो कि एफएससी के स्टूडेंट हैं और ये भी पोजीशन होल्डर स्टूडेंट है हमारे साथ। हमारी यूथ को बड़ी जरूरत है इस टाइम ऐसे बच्चों की जानने की, सुनने की, तो इनसे भी हम गुफ्तगू करेंगे। सबसे पहले हम चलते हैं मोहम्मद अशरफ साहब की तरफ। अशरफ चौहान साहब, ये बताइए कि माशाल्लाह निशात स्कूल और निशात कॉलेजेस जो हैं, इनका माशाल्लाह एक नाम है अपने हार्ड वर्क की वजह से। मैम निशात की एक तरह से वो कहें कि एक एफर्ट है जो बहुत बड़ी, जिसका नतीजा है। तो आप बताइए कि निशात कॉलेज ऑफ साइंस जो है फॉर बॉयज, उसके बारे में बताइए कि आजकल क्या चल रहा है, किस तरीके से चीजें जो हैं वो चल रही हैं, और हमारे सिस्टम के बारे में भी बताइए। मैम, जैसे कि मैडम शाजिया ने आपको बताया कि ये आज का एक दिन का सिलसिला नहीं है। इस सफर को शुरू हुए को 45 इयर्स हो चुके हैं। 45 इयर्स। और ये मैं तो समझता हूँ ये हमारे जनूबी पंजाब के लोगों के लिए इट्स ब्लेसिंग। इट्स अ ब्लेसिंग। मैं इसलिए नहीं कह रहा कि हम पार्ट ऑफ इट, रियली रिजल्ट्स बताते हैं, रिजल्ट्स बताते हैं। और जैसे कि बताया मैम ने कि मैडम निशात इज एन अमेजिंग वुमेन। बेशक। मैं आई हैव एन अपॉर्चुनिटी कि मैं उनके साथ मैंने काम किया, मैं उनके साथ सिलेक्ट हुआ हूँ, और उसके बाद उनके जो बेटे हैं आलमगीर खान साहब, उनके अंडर मैं अब काम कर रहा हूँ। जबरदस्त। और यकीन माने कि मैडम निशात साहबा से तो मैं बिल्कुल बहुत ज़्यादा इम्प्रेस हूँ ही। अब आलमगीर खान साहब की शख्सियत ने भी मुझे बिल्कुल मरूब किया है। जो पॉलिसी मैडम साहबा ने बनाई थी उसको आगे लेके जाने में और उसको बहुत अच्छे तरह से इम्प्लीमेंट करने में आलमगीर खान साहब का बहुत बड़ा किरदार है। सर, ये आप बिल्कुल ठीक कह रहे हैं, चीजें बना देना ठीक है, वो एक इटसेल्फ एक काम होता है जो मैम निशात ने किया, और ये हम सबके लिए बड़ी ब्लेसिंग की बात है। सेकेंडली सर, उस चीज को बरकरार रखना उससे भी ज्यादा मुश्किल काम है। मैं इसको बढ़ाऊंगा कि सिर्फ बरकरार नहीं रखा उन्होंने जी, उन्होंने इसको बहुत आगे पहुंचाया। हम स्कूल लेवल्स पे बहुत एक किस्म के ब्रांड है, हमारा कोई कंपटीटर नहीं है। आपकी इस टाइम हमारे 13 तो स्कूल्स हैं और 2 हमारे कॉलेजेस हैं। 15 हमारी ब्रांचेस हैं मुल्तान के अंदर। ठीक हो गया। और पहले हम स्कूल लेवल पे बहुत अच्छा परफॉर्म कर रहे थे, लेकिन खान साहब की विजन ने आकर इसको कॉलेज के अंदर भी हम लोग देखें। हमारा किन लोगों के साथ आप खुद जानती हैं, मुल्तान के अंदर बहुत बड़े बड़े, मुझे नाम लेने की जरूरत नहीं, लोग बैंड मौजूद थे। उनके इन्फ्लुएंस को तोड़ना, उनके ट्रांस को तोड़ना, इसके लिए हमें बहुत आउट ऑफ वे जाके हमें एफर्ट करना पड़ेगा। लेकिन एक आपको एज है कि एक आप कोई ब्रांड चीज आप कोक ले रहे हैं, आपको पहले से पता है कि ये कोक है, लेकिन उसके अगेंस्ट अगर आपने अपना नाम बनाना है, उसके लिए आपको बहुत ज्यादा एफर्ट करनी पड़ती है। उसके लिए हमने हर कॉर्नर पे काम किया। जो हमारा इंफ्रास्ट्रक्चर है, कभी आप तशरीफ लाए, मैं आपको इनवाइट करता हूँ। आप हमारी गर्ल्स कॉलेज अभी बना है, बॉयज कॉलेज को देखें, उनकी बिल्डिंग्स को देखें। आप यकीन माने, मेरे पास पंजाब यूनिवर्सिटी की हमने एफिलिएशन ली, उनकी टीम आई। वेरी नाइस।
उन लोगों ने कहा, उस टीम के जो सरबराह थे डॉक्टर साहब, उन्होंने कहा जनाब हमारे पंजाब यूनिवर्सिटी के एफिलेटेड अदारों में आपका अदारा इंफ्रास्ट्रक्चर वाइज नंबर 1 है, मतलब हर लिहाज से कंप्लीट। इवन यानी वो लोग सेंटर पे बैठे हैं, पूरे पंजाब को रिप्रेजेंट कर रहे हैं। जी बिल्कुल। तो ऐसा हम लोगों ने एनवायरमेंट दिया एडमिनिस्ट्रेशन इंफ्रास्ट्रक्चर वाइज। फिर इसके बाद हम यही नहीं रुके। जैसे कि हम लोग बिलीव करते हैं कि जिस तरह हॉस्पिटल होता है ना, हॉस्पिटल उस वक्त अच्छा होता है जब उसके डॉक्टर्स अच्छे होते हैं। बेशक, बिल्कुल ठीक बात की आप। तो इंफ्रास्ट्रक्चर तो एक हिस्सा है उसका, लेकिन उसके बाद हमने अपने टीचर्स पे काम किया। और एक तो पहले ये है कि जब हम लोगों ने इन किया तो एवरेज टीचर्स की सैलरी बहुत कम थी, ठीक है, हमने उनको ऑलमोस्ट डबल किया। वेरी गुड। ये एक बहुत बड़ा सर, मैं समझती हूँ हमारे यहाँ टीचिंग की तरफ आने वाले बहुत सारे लोगों का जो छोड़ देते इस चीज को, उनमें बहुत अच्छा स्किल था, वो बहुत अच्छे टीचर्स बन सकते थे, लेकिन सिर्फ इसलिए वो वेजेस की वजह से वो जो है वो नहीं करते थे। अच्छा सर, आपसे गुफ्तगू का सिलसिला जारी रहेगा। आपके साथ बैठे हैं हमारे साथ अब्दुल्ला हसन। सबसे पहले अब्दुल्ला, आप ये बताएं कि मार्क्स आपके इतने अच्छे मजे के आ गए, आपको हम मुबारकबाद देते हैं अपनी टीम की तरफ से कि आपके इतने अच्छे नंबर आए, एंड वी विश यू गुड लक अहेड इन लाइफ। और ये बताइए कि क्या रिएक्शन था पेरेंट्स? पेरेंट्स बहुत खुश थे, बहुत खुश थे, एक्सपेक्ट नहीं किए थे इतने मार्क्स। अल्हम्दुलिल्लाह मेहनत बहुत की थी, ठीक है, और उसके लिहाज से नंबर अच्छे एक्सपेक्ट किए थे। ठीक है। लेकिन इससे पहले 1100 आए नहीं कभी। हाँ, ये आए नहीं। मैं वही बात तो- करती हूँ, वो जो डिजिट है ना वो देख कर आपको। अच्छा, खुद का क्या रिएक्शन था? कोई छलांग, कोई नहीं, मैं यार ये मतलब दोबारा चेक करो वाला सी ये किया था मैंने। पहले मेरे दोस्त ने मुझे मैसेज किया था कि भाई आपके नंबर आ गए हैं। मैंने कहा मुझे यकीन नहीं आ रहा, तो मैं खुद गया, मैंने खुद चेक किया। फिर मैं बहुत ज्यादा खुश था। फिर मैंने बाकी सबको, वालिदैन को बताया ना, ठीक हो गया। तो उनका भी यही रिएक्शन था, बहुत ज्यादा खुश थे वो। ठीक है, तो कोई डिमांड थी आपकी के? वो पहले से डिसाइडेड थी। अच्छा, पहले से डिसाइड। जी, वेरी नाइस। देखें, ये सिस्टम रखें। क्या क्या डिसाइड किया हुआ था? मैंने मोबाइल लेना था पहले तो, एंट्री टेस्ट के बाद। ठीक है, तो वो डिसाइडेड था। ठीक है। इसके अलावा कहीं बाहर वगैरह जाना था, है। मतलब घूमना फिरना, ठीक है, तो ये डिसाइडेड था सब कुछ। तो ये रिजल्ट आया तो फिर ये कंफर्म ही हो गया। कंफर्म हो गया। तो हुआ है, ये दोनों चीजें हो गई हैं? मोबाइल तो मिल गया, अभी बाहर आना अच्छा, जाना अभी गए नहीं? अभी गया नहीं, अभी गए नहीं, अभी ठीक जाना है। तो ठीक है अब्दुल्ला, अच्छी बात है, आप एक जरा टूर शोर लगा कर आए, जी। ताकि आप दोबारा से रिचार्ज हो जाएं और दोबारा से जो है अपनी स्टडीज की तरफ। तो अच्छा, रूटीन क्या थी? रूटीन बस यही थी, कॉलेज की तरफ से हमें टेस्ट मिलते थे, ठीक है, तो सिस्टम बहुत स्ट्रिक्ट था हमारे कॉलेज लाइन का। पे रखा बच्चों को जी, ना, जी। मैंने तो ये बात कही है, मैंने कहा वो जो एक सोसाइटी हमारे यूथ का बैंड है ना, उसके लिए ऐसे ही असातिज़ा हमें चाहिए। तो जी, मतलब कि कोई छुट्टी नहीं थी ना, ठीक है। अगले दिन टेस्ट देना है, तो और उसकी टेस्ट की रिपोर्ट भी घर जानी है। अच्छा मैम, ये जो ऑनलाइन सिस्टम में एक जो चीटिंग का कॉन्सेप्ट होता था, क्या आप उसमें फिर बच्चे की सेल्फ, आप क्या कहते हैं इस बारे में कि ऑनेस्टी आपकी खुद की भी तो मैटर करती है? खुद की मैटर करती है। अगर आपका गोल और आपका जो एम है, आप उसके साथ सिंसियर हैं, तो आप यकीनन आप ऑनेस्ट रहेंगे, ठीक है। तो वो अल्हम्दुलिल्लाह हम तो ऑनेस्ट ही थे उसके साथ। वेरी नाइस। देखें, ये मैं दोबारा कहूंगी कि जो बॉयज हजरात हैं वो जो क्या करते होते हैं, इसलिए फिर मैं जो बच्चे मुझे मिलते हैं स्पेशली, मैं उनसे जरूर पूछती हूँ कि आपके, अच्छा आपके लाइफ गोल्स क्या हैं अभी करंट के बाद? मैंने MBBS करना है माशाल्लाह, और हार्ट सर्जन बनना है इंशाल्लाह ताला। मैम आपके वैसे तो बहुत सारे बच्चे जो हैं वो आपको वैसे ही नजर आते होंगे मैम निशात को कि सारे जो हैं, अच्छा आप गोल्स, अच्छा वो देखती होंगी लिविंग गोल्स कि वही उन्होंने किया और उसके बाद उन्होंने अचीव किया। बिलीव करें, अच्छे अच्छे इंस्टीट्यूशंस में हमारे बच्चे हैं। इवन माशाल्लाह। सऊदी अरब, बाहर के ममालिक में बहुत सारे पेरेंट्स मुझे मिले अभी जो एडमिशन करवाने आते हैं आगे अपने ग्रैंड चिल्ड्रन का, वो ये कहते हैं कि जी हमारे बच्चों ने इस इदारे से पढ़ा और वो बाहर के मुल्कों में सर्व कर रहे हैं, और जो हार्ड वर्क डालता है निशात उनकी गुट्टी में, उसकी वजह से दे आर सक्सेसफुल। इवन मेरी बहुत सारी स्टूडेंट्स माशाल्लाह जो निश्तर में पढ़ रही हैं, इस वक्त काम कर रही हैं, हाउस जॉब कर रही हैं, और आगे फाइनली डॉक्टर बन के वो कहती है मैम इतना हमें हार्ड वर्क की आदत डाल दी निशात ने कि हमारी 2-2 नाइट ड्यूटीज भी हो जाए एंड वी आर कंटिन्यूसली एक्टिव। हमें जो है ना हार्ड वर्क जो ये तो सर अच्छी बात है। नहीं, बिल्कुल ठीक है। और मैं इस मैडम की बात को आगे बढ़ाऊंगा, सिर्फ मुल्तान या पंजाब के लेवल पे नहीं, इंटरनेशनल लेवल पे हमारे बच्चे जो हैं हर फील्ड के अंदर मौजूद हैं। ब्यूरोक्रेसी के अंदर हैं, आर्मी के अंदर हैं, इंजीनियर्स बेतहाशा, डॉक्टर्स हैं, और ये जिसे कहना कि सोसाइटी को कुछ देना, ये हमारे
डायरेक्टर साहबान ने, आलमगीर खान साहब और मैडम शाह आपका साहबा ने, बहुत बड़ा कंट्रीब्यूशन, बहुत बड़ी कंट्रीब्यूशन है उनकी। और मैं समझता हूं कि वो माइंड मेकिंग करती हैं मैडम साहबा। हम लोगों को ट्रेन किया है, हम एक दिन में ऐसे नहीं बने। हम अब इतने अरसे से हम उनके साथ अंडर काम करके हम लोग, हमारी थिंकिंग अब जब हम कंपेयर करते हैं अपने आप को दूसरे अपने लेवल के प्रोफेशनल के अंदर, तो हम उनके अंदर बड़ा डिफरेंस फील करते हैं कि जो चीजों को वो बॉदर नहीं करते, हम उनको बहुत ज्यादा अहमियत देते हैं। बहुत ज्यादा अहमियत देते हैं। एक एक चीज जो बारीक बीनी के साथ चीजों को देखना और करना, ये जो हमारी शख्सियत का हिस्सा बने हैं, ये एक दिन में नहीं बने, ये साल हर साल की इसमें एक सर ये एफर्ट है। सबसे बड़ी तो इनकी कामयाबी है कि उन्होंने टीम वर्क एक मेंटेन रखा, Maintain करना। बनाया, और फिर पिक एंड चूज ऑफ पीपल के ये जो लोग हैं ये इस इदारे के लिए अच्छे साबित होंगे, और फिर ये कि उन्होंने प्रूव भी किया। उनमें सबसे बड़ी बैकबोन तो आप दोनों हैं ना इस टाइम उनके कॉलेज में। नहीं, हम दो तो आपके सामने बैठे हुए हाँ, हैं। पीछे जो एक टीम है। नहीं, हमारे जैसे माशाल्लाह बहुत सारे लोग हैं जी। जो इस टीम को, और यकीन कीजिए सबसे बड़ा मसला ही टीम को बनाना होता है। हमारे यहाँ जैसे रॉ मटेरियल है, लोगों का अजीब से कॉन्सेप्ट्स होते हैं। मैं भी हायरिंग करता हूँ, मैडम भी हायरिंग करती हैं, आप भी प्रैक्टिकल लाइफ में हैं इस वक्त। आप देखते हैं अजीब गरीब ख्यालात बच्चों के होते हैं, जो यंग लोग होते हैं, वो चाहते हैं जल्दी से रिटर्न आ जाए, एफर्ट की शॉर्टकट्स की तलाश में। और इवन के बच्चों के अंदर जब हमारे पास बच्चे आते हैं ना कॉलेज के अंदर, मैं आपको बड़ी इंटरेस्टिंग बात बताऊं, इन बच्चों के अंदर बहुत सी बातें होती है, खासतौर पर जो बाहर से स्कूलों से आते हैं। वो कहते हैं कि अच्छा सर वो हमें शॉर्ट क्वेश्चन बता दें, कोई लॉन्ग बता दिया जाएगा, अच्छा एग्जाम से पहले कोई पेपर मिल जाएगा, इस किस्म की थिंकिंग के साथ वो आते हैं। सबसे पहले हम उनका माइंड मेकअप ही ये करते हैं कि बेटा नहीं, इस चीज को आपने छोड़ना है। आप बिलीव कीजिए, हम लोग फ्रॉम ए टू जी कोर्स की कोई चीज नहीं छोड़ते, और किसी किस्म की नेगेटिविटी इन बच्चों के अंदर नहीं आने देते। इनको हम पूरा माइंड मेक करते कि आपने अपने फोकस करना है अपनी एफर्ट को, और ध्यानदारी को अपना हिस्सा बनाइए। दो बातें बहुत अच्छी एक चीज को हम पढ़ाते हैं, एक लफ्ज नहीं छोड़ते। और अगर क्वेश्चन पेपर आ गया है और उसका लिंक बुक के अंदर मौजूद है, हम इनकी नहीं सुनते फिर। वेरी नाइस, गुड, हम इनकी नहीं सुनते, बड़ी अच्छी बात की। सर हमारे साथ इस टाइम अब्दुल्ला हसन है। अब्दुल्ला ये बताएं कि आपके लाइफ गोल्स, आपने बताया कि जैसे कि आप हार्ट सर्जन बनना चाहते हैं, ठीक है, तो उसके पीछे क्या कोई मोटिवेशन है या क्या? जी बिल्कुल, कैसे आया? मोटिवेशन है इसके पीछे। पहली बात तो ये कि मेडिकल की फील्ड में आना, ठीक है, यही इसके पीछे भी एक मोटिवेशन है। ठीक है। मेरे चाचू हैं डॉक्टर फैसल साहब, ठीक हो गया। तो वो जो है ना बचपन से ही मैं उन्हें देखता था, तो good. जब मैं पैदा हुआ था तो वो MBBS में उनका एडमिशन हुआ था, तो वो बहुत हार्ड वर्किंग थे, और उन्हें ही देख के जो है ना मेरे अंदर भी ये शौक पैदा हुआ कि मैंने भी जो है डॉक्टर बनना है। तो फिर उसके बाद जो हार्ट सर्जन है वो इस लिहाज से कि हमारी फैमिली में जो है ना हार्ट के पेशेंट्स हैं, ठीक हो गया। जो मेरी दादी हैं वो 5 साल पहले 6 साल पहले उनकी बाईपास सर्जरी हुई थी, ठीक है, तो वो सरवाइव नहीं कर सकी। तो इसी वजह से, और मेरे दादा भी हैं तो वो भी हार्ट पेशेंट हैं, तो मेरी फैमिली में खुद पेशेंट्स है, तो मैं इसलिए यही चाहता हूँ कि मैं जो है ना मतलब हार्ट सर्जन बनूं। ठीक है। और ये सिर्फ मेरी फैमिली में नहीं, ये पाकिस्तान में मतलब मेजॉरिटी जो है ना डायबिटीज और हार्ट की डिजीज से वो जो है सफर करती है। बिल्कुल बिल्कुल। तो मैं इस फील्ड में आगे जाना चाहता हूँ और मैं कुछ नया करना चाहता हूँ। ये तो बहुत अच्छी बात है और वी विश यू गुड लक। और ये कि छोटा सा कोई मैसेज दे दीजिए अपने जो है वो अपनी तरह के स्टूडेंट्स को, आने वाले बच्चों को, कि जो उनको हेल्प कर सके। उनके लिए यही मैसेज है कि बस आप जो है ना फोकस्ड रहें, आपकी लाइफ का एम होना चाहिए और आप सिंसियर हों अपने एम के साथ, और बाकी ये है कि मेहनत करें और अपनी ज़िंदगी को जिएं भी सही, और अपने गोल्स के साथ स्टिक होकर रहें और उसके लिए मेहनत करें, आप इंशाल्लाह कामयाब हो जाएंगे। स्टे फोकस्ड, स्टे कंसिस्टेंट। बहुत अच्छा मैसेज अब्दुल्ला ने दिया, और अब्दुल्ला आपका बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया स्टूडियो में और इतना अच्छा मैसेज दिया। गुफ्तगू का सिलसिला नाजरीन जारी है। हमारे साथ इस टाइम स्टूडियो में मोहम्मद अशरफ चौहान साहब और शाजिया महबूब साहिबा मौजूद हैं निशात कॉलेजेस से, और ये उनके प्रिंसिपल्स हैं, ये हमारे साथ मौजूद रहेंगे। और छोटी सी ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद वापस आएंगे।
जी जनाब, वेलकम बैक आफ्टर अ शॉर्ट ब्रेक। आप देख रहे हैं रोही एट 10 और हमारे साथ आज स्टूडियो में मौजूद हैं मोहम्मद अशरफ चौहान साहब और शाजिया महबूब साहिबा, जो कि प्रिंसिपल निशात कॉलेज ऑफ साइंस फॉर बॉयज एंड गर्ल्स के प्रिंसिपल हैं, और उनके साथ ही हमारे साथ अगेन पोजीशन होल्डर इंटरमीडिएट के एफएससी के स्टूडेंट मौजूद हैं, जिनका नाम है हसनैन नईम। तो हम ये है कि उनको वेलकम करते हैं। अस्सलाम वालेकुम हसनैन, कैसे हैं आप? ठीक है, वेलकम टू द शो। अच्छा हसनैन, सर तो जिस तरह मौजूद हैं, आपकी मैम भी मौजूद हैं, तो ये है कि सबसे पहले तो ये कि हम इन्हें भी मुबारक देते हैं। मैम, आप लोगों को बहुत मुबारक हो कि आपके बच्चे जो हैं उन्होंने इतने अच्छे मार्क्स लिए, और फिर ये कि हसनैन आपको भी बहुत मुबारक हो हमारी और हमारी टीम की जानिब से। खैर मुबारक। अच्छा ये बताएं, जब सेम जिस तरह क्वेश्चन बच्चों से होते हैं, आपका जब रिजल्ट आया था तो आपने किस तरह से देखा था उसको और क्या रिएक्शन था आपका? सबसे पहले जो था रिजल्ट वो मेरे दोस्त ने भेजा था, लेकिन अच्छा, मुझे यकीन नहीं आया था बिल्कुल। अच्छा ठीक। मम्मा को बताया, उन्हें भी मतलब पहले खुश हुई थी। अच्छा, उन्होंने कंफर्म करने के लिए पहले गजट चेक किया, उसमें भी मतलब था, और उसके बाद जो खुशी का आगाज होता है वो। ठीक है। अच्छा, पहले उन्होंने सुना और उसके बाद उन्होंने कहा नहीं, एक दफा दोबारा से तुम ये बिल्कुल ऐसे गुड मदर। अच्छा, फिर उसके बाद तमाम जो हैं घर वाले वो आए मिठाई वगैरह लेके, हम भी गए उनकी तरफ और खूब सेलिब्रेट। बहुत मिठाई खाई आपने इसका मतलब? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। हाँ जी। हर बंदा आके, तो आपने नहीं कहा कि कुछ और मतलब होना चाहिए? और आपने खुद कैसे सेलिब्रेट किया है इसको फ्रेंड्स के साथ? खुद अभी तक हम नहीं गए सेलिब्रेट करने। जी, अभी जाना है। अभी जाना है, हाँ ठीक है। जी। तो क्या डिमांड्स पूरी हुई हैं? जी बिल्कुल हुई है। हो गई हैं? हाँ जी, मुझे अल्हम्दुलिल्लाह। लकी हैं जी, इनकी हो चुकी हैं। अभी इनका सेशन वो कंप्लीट हो चुका है जो बच्चों का बाद वाला होता है। क्या मिला? मुझे गाड़ी मिली है। ओह दैट्स नाइस। देखें, गाड़ी मिल गई। देखें, इसके साथ एहतियातें भी आपको जो है बहुत ज्यादा चाहिए कि आप अभी क्या कहते हैं ना कि वो उस स्टेज में है कि आपको चीजें अभी वो करने की जरूरत है। इस गाड़ी के लिए भी अलग से मुबारक भाई हमारी टीम की तरफ से आपको, कि आपको इतना अच्छा गिफ्ट आपके पेरेंट्स ने दिया। अच्छा ये बताएं हसनैन के रूटीन क्या रही आपकी इस उसमें? मैं रोज का काम रोज करता था, कंसेप्चुअल स्टडी करता था, क्रैम नहीं होता था बिल्कुल भी। और जो टेस्टिंग सिस्टम है निशात का वो बहुत स्ट्रांग था। यही था मेरा कि भाई रोज का काम रोज भी करूं, और जो है जो टेस्ट है उसको फोकस करके किया जाए। ठीक है। अच्छा, आप क्या समझते हो कि जो करिकुलम है, जो चीजें मिल रही हैं कॉलेज से, उसी को देखना चाहिए, या स्टूडेंट्स को अगर उन्हें फील हो रहा है तो उसके अलावा भी एक्स्ट्रा स्टडी, जैसे हमारे पास इस टाइम तो खैर गूगल है, एक छोटा सा गैजेट हमारे हाथ में जिसमें सारी दुनिया, तो ये कि आप अपना इन्फॉर्मेशन उसमें भी से भी इंक्रीज करते थे, या सिर्फ वो जो करिकुलम है उसी को देखते थे? जी बिल्कुल करता था मैं, क्योंकि एंट्री टेस्ट भी देना होता था, तो इस वजह से साथ साथ जो टॉपिक्स होते थे एक सर पढ़ाते थे, और अगर कोई बात समझ नहीं आती थी वो गूगल का हेल्पिंग हैंड भी मैं साथ रखता था। वेरी गुड। ऐसे बच्चे जो ये बात डायरेक्ट ट्यूटर्स पर आ जाते हैं, ठीक है, ट्यूटर्स भी रखें, हर बंदे का अपना कंफर्ट जोन होता है, लेकिन साथ में आते हैं कि खुद भी आप रिसर्च कर सकते हैं, ठीक है। अच्छा, गुफ्तगू का सिलसिला आपके साथ जारी रहेगा। अभी हमारे साथ मैम शाजिया महबूब हैं, प्रिंसिपल निशात कॉलेज ऑफ साइंस फॉर गर्ल्स, हम उनसे बात करेंगे। मैम, आप क्या समझती हैं ये जो सिंगल नेशनल करिकुलम या यकसा निसाब जो है वो लेकर आया गया है, और उसके बारे में बहुत बात होती है, आपको क्या लगता है कि क्या ये एक ठीक स्टेप है, और इसके क्या फायदे हैं, क्या जो है इसके फ्लॉज हैं? हर चीज़, कोई भी जब कोई चीज़ इंप्लीमेंट की जाती है, पॉजिटिव नेगेटिव उसके इम्पैक्ट तो होते हैं, बट पर्सनली जो मेरा ओपिनियन है और मुझे जो इसके अंदर पॉजिटिविटी नज़र आती है वो ये कि अगर हम अपने मुल्क को देखें एज ए नेशन, तो आपके 60 to 70% स्टूडेंट्स ऐसे हैं जो गवर्नमेंट के इदारों में पढ़ रहे हैं ना, और फिर जब वो बच्चा एक उर्दू मीडियम के सिस्टम से इंग्लिश मीडियम के सिस्टम में आता है ना, तो उसे बहुत सारी प्रॉब्लम्स फेस करना पड़ती हैं। उसके लिए उस सिस्टम में कुछ बच्चे इन्फर्टिलिटी कम्प्लेक्स का शिकार हो जाते हैं, कुछ बच्चों को ऐसा लगता है कि शायद हम तो मिसफिट है इस सिस्टम में, जो इसको हमने फर्दर आगे यूनिवर्सिटीज या कॉलेजेस में ज्वाइन करना है। तो मुझे पर्सनली ऐसा लगता है कि इट्स अ वेरी गुड स्टेप कि ये होना चाहिए कि आपका हर बच्चे का हक है कि उसको एक जैसे लेवल की इक्वल एजुकेशन मिलनी चाहिए विदाउट एनी डिस्क्रिमिनेशन, ठीक है। और इसमें ये कि एक लैंग्वेज बैरियर भी जो है ना वो हो जाना चाहिए, क्योंकि कई जो स्टूडेंट है वो बहुत अच्छे ज़हीन होते हैं, बिल्कुल, लेकिन वो सिर्फ एक लैंग्वेज के फर्क की वजह से वो थोड़े से डिमोटिवेट हो जाते हैं कि शायद हम जो है उस चीज को नहीं कर सकते। ये कुछ एग्जांपल्स हमारी अपनी फैमिली में भी थी, जब बच्चे गए हैं इस पे तो वो बेचारे पजल हो गए थे। अच्छा सर, हमारे साथ मोहम्मद अशरफ चौहान साहब हैं। अशरफ चौहान साहब, ये बताएं कि फिर आप इस चीज को कैसे, इस स्टेप को कैसे देखते हैं? ये सिंगल करिकुलम है तो किसी हद तक ठीक, लेकिन इसके जो अगर आपने इसको स्टडी किया हो उस पर थोड़ी सी मुझे रिजर्वेशंस हैं। जी जी। ये देखिए कि हमारी जो लैंग्वेजेस हैं, मसलन कुछ लोग यहाँ सराइकी बोलते हैं, पंजाबी, घर में तो मदर टंग कुछ और है जी। उर्दू हमारी नेशनल लैंग्वेज हो गई, ठीक है।
साइंस और टेक्नोलॉजी की लैंग्वेज आपकी इंग्लिश हो गई, इंग्लिश हो गई, अरबिक हमारी मजहबी जबान हो गई। अब ठीक जस्ट हो। इमेजिन कीजिए, जब देखिए Exactly. हमने इन तमाम चीजों को इस करिकुलम में इकट्ठा कर दिया। ठीक हो गया। अब बहुत अच्छा टाइम है उस बच्चे का जो 12 इयर्स तक जैसे कि प्लान किया है इन्होंने। जी जी, नो डाउट लैंग्वेजेस सीखनी चाहिए, ठीक है। लेकिन ये सब कुछ नहीं होती। आप कितनी एनर्जी उसको सिर्फ लैंग्वेजेस सिखाने के लिए यूज कर रहे हैं? क्या ख्याल है आपको उसको कोई मैथमेटिक्स नहीं सिखानी चाहिए? क्या आपको उसको ये नहीं सिखाना चाहिए कि जिंदगी में खुश कैसे होना है? क्या आपको उसको थोड़ा बहुत जो है साइंस जो के माशरती उलूम हैं, सोशल साइंसेज हैं, वो भी जरूरी ये है, भी बहुत जरूरी essential है। आप उनको इतना हाइपोथेटिकल बच्चे मत बनाएं ना बच्चों बनाएं। के, बहुत अच्छी उनको थोड़ा सा लॉजिकल बनाएं। ठीक है। वो थोड़ा सा मैथमेटिक्स पढ़ेंगे, दुनिया की उनके अंदर जो नेचुरल क्यूरियोसिटी है उसको इन्हांस करें। Enhance करें। वो जो तजस्सुस है उसका, देखिए पूरी दुनिया के अंदर जितने साइंस के अंदर डेवलपमेंट हुई है, यही क्यूरियोसिटी ने ही किया सारा कुछ। अगर वो 2 सब्जेक्ट्स पकड़ के बैठे रहते वो कुछ भी नहीं होना वो था। शायद उस तरह से उनके excel नहीं अंदर कर सकते बेसिकली मैं समझता हूँ कि उनके अंदर क्यूरियोसिटी इन्हांस करनी चाहिए। वो ये देखे कि ये गिलास कैसे है, किस तरह से आप कैसी हैं, तो उसका जो मूवमेंट है, उसके जो आंखें हैं, उसको आप स्कैनर की तरह से बनाएं, तभी हम आगे जाएंगे। हमें जरूरत है, यकीन माने बहुत ज्यादा जरूरत है हमें साइंस और टेक्नोलॉजी के अंदर भी, क्योंकि मैं भी एक साइंस स्टूडेंट हूं। मैं अपने बच्चों के अंदर ये बहुत कमी महसूस करता हूं कि दे आर नॉट सो लॉजिकल। उनको होना चाहिए, साइंस स्टूडेंट होना चाहिए, इसके अंदर आगे आना चाहिए ताकि हम लोग आगे तरक्की करें। मैं इस चीज के अंदर रिजर्वेशन रखता हूं कि इतनी सारी लैंग्वेजेस मत सिखाएं, आप थोड़ा सा चैनलाइज कर लें। सर इसको ऑप्शनल नहीं, आपका क्या ख्याल है कि इसको अगर ऑप्शनल कर दिया जाए? ये ऑप्शनल ही थी, लेकिन है। अब नए करिकुलम के अंदर ये सब चीजें उन्होंने इकट्ठी करके एक ही जगह डाल दी हैं। जो और फिर दूसरा ये कि इन लोगों को हमें जैसे कि स्टैंडर्ड को ऊपर लेके आना चाहिए। जैसे प्राइवेट कॉलेजेस का, स्कूलों का ये स्टैंडर्ड है, गवर्नमेंट का थोड़ा ये है, तो यूं नहीं करना चाहिए, ये करना चाहिए, उनको अपलिफ्ट करना चाहिए। हम सो सॉरी, उन्हें चाहिए कि हमें इतना कंटेन न करें, हम जो कुछ अच्छा काम कर रहे हैं उसे अप्रिशिएट करें और हमें करने दें। प्लीज हमें फ्री करें, इस तरह से नहीं करें कि वो लाजमी तौर पे कंटेन करें कि नहीं आपने ऐसा ही करना है। तो ये थोड़ा सा इन पॉलिसी मेकर से मेरी रिक्वेस्ट है कि हम वो लोग हैं जो रूट लेवल पे बैठे हैं, हम प्रैक्टिकल एक्सपीरियंस रखते हैं उन तमाम जो मसाइल। फील्ड का जो एक्सपीरियंस है वो सबसे ज्यादा जो है हमारे पास टीचर्स, कोऑर्डिनेटर्स, प्रिंसिपल्स, ये वो टीम है जो जिनके पास हमारे यूथ है, हमारे स्टूडेंट्स हैं। तो मेरा ख्याल है कि इनसे ज्यादा प्रैक्टिकली चीजों हो को सकता। कोई नहीं डेली बेसिस पे देख रहा। हमसे फीडबैक लें वो इन चाहिए। लोगों से, हम जैसे लोगों से, तो बेहतर होगा। एजुकेशन पॉलिसीज में बेहतरी जो है वो लाई जा सकती है। और ये जो न्यू जो यकसा निसाब है वो सर के हिसाब से उसमें थोड़ी सी रिजर्वेशन ये हैं कि वो जो बच्चा है उसको सब चीजों में 360 होना पड़ेगा। अच्छा, अब हम हसनैन नईम की तरफ दोबारा आते हैं। हसनैन, आपके माशाल्लाह मार्क्स आ गए और उसके बाद ये कि आपने कुछ सोचा है, लाइफ गोल्स आपके क्या हैं? मेरे यही लाइफ गोल है कि इंशाल्लाह MBBS करके डॉक्टर बनना है और मुल्क और कौम की खिदमत करनी है। दैट्स रियली नाइस। तो कुछ सोशल वर्क का भी सोचा है आपने कि हाँ ठीक है मैं ये तो ठीक है डॉक्टर बन जाऊंगा और उसके बाद फिर मैं इस तरीके से जो है वो सोशल वर्क करूंगा, जैसे कि आप थोड़ा सा कहते हैं ना फ्री चीजों को कर देना नीडी लोगों के लिए? जी बिल्कुल ऐसे ही है। ऐसे सोचा आपने? जी ऐसे ही इंशाल्लाह। ठीक है। अच्छा, ये बताएं कि इसके अलावा जो स्टूडेंट्स हैं जैसे वो ये सोचते हैं कि क्या रूटीन हो सकती है, हसनैन की क्या रूटीन? मेरी ये रूटीन थी कि सुबह उठकर नमाज वगैरह पढ़ के माशाल्लाह, नाश्ता नाइस। करके कॉलेज जाते थे। कॉलेज से वापस आके थोड़ा सा जो है नैप लेकर फिर उसके बाद नमाज पढ़ी, ठीक है। फिर उसके बाद पढ़ने बैठ गए। ठीक है। फिर मेरे स्टडी आवर्स जो हैं वो डिपेंड नहीं करते कि आपने मतलब कितना पढ़ा है, ठीक वो ये डिपेंड करता है कि क्वालिटी क्या है, क्वालिटी क्या है। वो जो पढ़ने की। अब देखें एक 12 घंटे पढ़ता है और एक 1 घंटा पढ़ता है और वो टॉपिक एक ही करता है, और जो 1 घंटा पढ़ता है उसका ज्यादा अच्छी तैयारी हो जाती है। लेकिन ये देखें ये डिपेंड करता है कि बच्चे का कैलिबर क्या है। कैलिबर क्या है, एग्जैक्टली। आपके अच्छा बात वही बात है कि कैपेसिटी आपकी कितनी है। जज योरसेल्फ, पहले तो आप अपने आप को देखें। कई दफा ये हो रहा होता है हसनैन के
पेरेंट्स कुछ कह रहे होते हैं, रिलेटिव्स कुछ कह रहे होते हैं, अच्छा फलाने का बच्चा था, उसने एक टाइम पे इतनी चीजें की थी, ये इंस्टीट्यूट था, तो फिर ये कि वो शर्तिया काम है, तो ऐसे भी मेरा ख्याल है कि नहीं करना चाहिए। अच्छा हसनैन, अपनी तरह के स्टूडेंट्स और आने वाले स्टूडेंट्स के लिए कोई मैसेज छोटा सा? मेरा सिर्फ यही मैसेज है कि अपने सामने एक ऐसा गोल रखें, ठीक है, जो आपको बार बार पढ़ने पर मजबूर करे। ट्रैक से आप हटने लगें तो फिर वही गोल जो है आपको बार बार पढ़ने पर मजबूर करे और आप इंशाल्लाह जो है वो कामयाब होंगे। हसनैन, आपका बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया और आप हमारे साथ जो है बच्चों को आपने इतना अच्छा मैसेज दिया। अब हम वापस आते हैं मोहम्मद अशरफ चौहान साहब और शाजिया महबूब साहिबा की तरफ। अच्छा, आप लोग क्या समझते हैं कि ये जो इन बच्चों का जिनके मार्क्स आए हैं ऑनलाइन सिस्टम के ड्यूरिंग पढ़ के, ठीक है सर, ये बड़ा सिग्निफिकेंट चेंज है पूरी दुनिया के लिए कि 1.5-2 साल आपका ऑनलाइन रहा, कोई एक यूनिवर्सिटी नहीं, पूरी दुनिया रही है इस पे, तो ये क्या फोकस देखते हैं कि ये अपने अपने फील्ड्स में जो इन्होंने टारगेट किए हैं, ये उसमें किस हद तक उन स्टूडेंट्स की निस्बत जिन्होंने नॉर्मल स्टडी किया और जिन्होंने ऑनलाइन किया, तो क्या फर्क होगा, क्या होगा या नहीं होगा? इतना ज्यादा देखें, अगर आप थ्योरेटिकली देखें तो इसमें फर्क है, उसका कोई ये नेमल बदल नहीं है ऑनलाइन जो है ना, डेफिनेटली। लेकिन अगर इसको तरीके से किया जाए, जैसे कि हम लोगों ने प्लान किया, माइक्रोसॉफ्ट टीम एक सॉफ्टवेयर है, नया आया था, आपको भी इससे यकीनन आपके इल्म में होगा, वो मोस्ट सूटेबल सॉफ्टवेयर है। यानी जितना आप इंटरैक्टिव कर सकते हैं ना उसको, बिल्कुल। आप देखिए हम लोग बातचीत कर रहे हैं, आमने सामने देख रहे हैं, बॉडी लैंग्वेज हमारी एक दूसरे के सामने क्लियर है, तो जितना हम इंटरैक्टिव कर सकते हैं हाइपोथेटिकल को, जिसमें आप चले जाएं, वो उतना ही ज्यादा इफेक्टिव होता है। ये थोड़ा फर्क तो है। आपके कहने का मतलब ये कि ऑनलाइन सिस्टम में भी ये है कि कोई बहुत ज्यादा डिफरेंस नहीं है, मतलब ये कि अगर आप एक स्क्रीन पर बैठे हैं, इट इज जस्ट लाइक कि आप क्लास के अंदर सामने बैठे हैं। सर, कोई सा जो है वो शॉर्ट मैसेज, क्योंकि टाइम का प्रोग्राम का जो टाइम है वो इख्तिताम की तरफ है, तो शॉर्ट मैसेज आपसे भी लेंगे, आप दे दीजिए ऑनलाइन। मैं तो अपनी गवर्नमेंट से कहूंगा कि एजुकेशन सेक्टर को आप देखें कि दुनिया के अंदर या तो कोई ऐसी कौम मौजूद हो जिसने एजुकेशन में तरक्की किए बगैर तरक्की की हो जी, अगर नहीं है तो काइंडली इसको सबसे आगे रखें, प्रायोरिटी पे रखें, और इसका जो बजट है वो इन्हांस करें, यानी ये है कि आप अपनी पॉलिसी से लेके बजट तक हर चीज जो है वो अपनी एजुकेशन की तरफ। मैं थोड़ा सा 2 मिनट लूंगा, एक बल्कि थोड़ा। अच्छा सर, उसमें टाइम कंप्लीट हो गया। जस्ट मैं ये चाह रहा था कि ये कोई नुकसान का मामला नहीं होगा।